पवन सुत हनुमान की जय। बोलिए श्री राधा रघुपति देव महाराज की जय। बोलिए श्री स्थान देवता की जय। श्री ग्राम देवता की जय। श्रीमद् भागवत महापुराण की जय। जय जय श्री राधे श्याम। बोले राधे गोविंद सरकार की जय। श्री सतगुरुदेव भगवान की जय। ब्रह्म मुरारि सुरार्चित लिंगम निर्मल भासित शोभित लिंगम जन्मज दुख विनाशक लिंगम तत्प्रणमामि सदा शिवलिंगम। देवमुनि प्रवरार्चित लिंगम कामदहन करुणाकर लिंगम रावण दर्प विनाशन लिंगम तत्प्रणमामि सदा शिवलिंगम। बड़े भाव से शंकर भगवान का ध्यान करते हुए श्री राधे। सर्व सुगंधि सुलेपित लिंगम बुद्धि विवर्धन कारण लिंगम सिद्ध सुरासुर वंदित लिंगम तत्प्रणमामि सदा शिवलिंगम। कनक महामणि भूषित लिंगम फणिपति वेष्टित शोभित लिंगम दक्ष सुयज्ञ विनाशन लिंगम तत्प्रणमामि सदा शिवलिंगम। हरि बोल, जय हरि। कुमकुम चंदन लेपित लिंगम पंकज हार सुशोभित लिंगम संचित पाप विनाशन लिंगम तत्प्रणमामि सदा शिवलिंगम। देवगणार्चित सेवित लिंगम भावैर्भक्तिभिरेव च लिंगम दिनकर कोटि प्रभाकर लिंगम तत्प्रणमामि सदा शिवलिंगम। हरि बोल, श्री राधे। रोगभवकारणलिङ्गम्, अष्टदरिद्रविनाशकलिङ्गम्, तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम्। सुरगुरुसुरवरपूजितलिङ्गम्, तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम्। सुरगुरुसुरवरपूजितलिङ्गम्, सुरवनपुष्पसदार्चितलिङ्गम्, परात्पर परमात्मकलिङ्गम्, तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम्, तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम्, तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम्। लिङ्गाष्टकमिदं पुण्यं यः पठेत् शिवसन्निधौ, शिवलोकमवाप्नोति शिवेन सह मोदते। मङ्गलं भगवान् शम्भो, मङ्गलं वृषध्वजा, मङ्गलं पार्वतीनाथो, मङ्गलाय तनो हरिः। तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम्, तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम्। तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम्। बोलो शंकर भगवान की जय। तो आइए सभी भाव से चित्तसार सिंधु सर्वस्व भगवान श्री राधे गोविंद जी के श्री चरण कमलों का ध्यान करते हुए सभी भगवान की पंचम दिवस की कथा में प्रवेश करें। पधारे हुए सभी वैष्णव जनों के, संत जनों के चरणों में व्यास मंच की ओर से सभी को प्रणाम। सारें गी राम राम, सारें गी प्रणाम। संतां ने जगाया मूरख, फिर सो गया, फिर सो गया। उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। संत लोग हमें जगाने के लिए आते हैं। संत लोग सानू जगान आंदे कि भाई राम राम जपी लओ, जेहड़ा परमात्मा ने दो घड़ियां सानू समां दित्ता ऐ, राम राम जपी लओ ते अपना जीवन सफल बनाई लओ। मैं कह रहा था कि संत लोग सानू जगान वास्ते आंदे। संतां ने ते जगाई ओड़ेआ सानू कि तुस राम राम जपो। भाई, हुन तुस नेईं जगगे ते एह्दे च संतां दा केह् कसूर? गुरु महाराज आखदे न कि अस ते भाई नाई ऐ, नाई दा कम्म ऐ सादा देना। कोई ब्याह बराता च आवे जां ना आवे, ओह्दी मर्जी ऐ। जेह्ड़ा बराता च आई जाग ते रज्ज लाई लैग, जेह्ड़ा नेईं आग ते भुक्खा रौह्ग। उसी प्रकार संत लोग कहते हैं कि राम राम जपी लओ ते बेड़ा पार होई जाग, ते जे राम राम नेईं जपगे ते इस भव सागर कोलों पार नेईं होना। ऐसा कोई भी साधन नेईं ऐ जेह्ड़ा सानूं पार लाई ओड़े भगवान दे नाम दे बिना। ईश्वर के नाम के बिना तो मनुष्य ऐसे हैं जैसे, जियां इंसान मुर्दा ऐ। आओ अस 2 मिनट वास्ते संतां गी याद करी लैन्ने आं। बड़ा सुंदर संतां ने गाए दा ऐ। संतां ने जगाया मूरख, फिर सो गया, फिर सो गया। उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। श्री राधे। हरि बोल, श्री राधे। नाम वाली लाली मेरे अंदर चढ़िए, अंदर चढ़िए, सतगुरां दी कार बूहे मूरे खड़िए, सतगुरां दी कार बूहे मूरे खड़िए। संतां ने जगाया मूरख, फिर सो गया, फिर सो गया। उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। ते उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। हरि बोल, श्री राधे। संत लोग सत्संग करिए, संत लोग सत्संग करके हमारा अंदर का जो शीशा होता है, उसको साफ करते हैं। सत्संग रूपी झाड़ू इंसान दे मना दे उप्पर बजदा रवे ते मना दा शीशा साफ रौंह्दा। सत्संग मनुक्ख गी नेईं लब्भे ते मनुक्ख पशु बनी जंदा। अंदर वाला शीशा जदों साफ होवेगा, साफ होवेगा, सतगुरां दा दर्शन अपने आप होवेगा, सतगुरां दा दर्शन अपने आप होवेगा। हरि बोल श्री राधे। संतां ने जगाया मूरख, फिर सो गया, फिर सो गया। उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। ते उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। मैं सना दा हा कि पापा जानियै मेरे अग्गें अम्ब रक्खा दा। पापे गी पता अम्ब ते खाने दे नेईं होने न, क्योंकि बैठी गेदा गद्दी उप्पर। इ'यां मेरा मन ललचा दे, अग्गें अंगूर रक्खा दे, हैं? होर घड़ी आह्ले काजू आह्ली प्लेट अग्गें आई जानी, पता कि उप्पर ते खाई निं सकदे हैन, ते चलो मन गै ललचाई लैंदे अंदरा। लैओ भाई, दिक्खो, कक्कड़ियां बी I गेइयां। पर हून कक्कड़ियां दा फायदा केह्, हून ते शास्त्री बैठी गेआ गद्दी उप्पर। उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। हे उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। हे उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। लैओ दिक्खो, एह् दिक्खो, काजू बी I गे। पता शास्त्री ने चैक ते निं खोलना, असें गै खाना ऐ। चलो शास्त्री गी दस्सी लैचे कि काजुआं दा पैकेट बी I गेआ। जय हो। हरि बोल। भाई, एह् निं समझेओ कि एह् अम्ब केले अस चाढ़ा ने आं ते साढ़ी बहादरी ऐ। इ'यां ते कोई कुसै गी पानी पलाइयै राजी नेईं ऐ। एह् जो बी लब्भा दा, दाते दे पिच्छें लब्भा दा। दाते देव दे पैर धोई धोई पियो। दाते देव दा धन्नवाद करो कि दाता देव, एहो जिहियां रौनकां लग्गी दियां रौह्न। जे कुतै आलूआं दी कोई प्लेट लब्भा दी ऐ ना, इक डूना कुतै आलूआं दा लब्भा दा ऐ, ते भाई, ओह् बी दाते देव दे मार्फत गै लब्भा दा ऐ। ते नेईं ते साढ़ी बी औकात ऐ कि अस कुसै गी खलाई ओड़चै। ओह् अंदर पा दा ऐ कि जाओ, अम्ब लेइयै जाओ, प्रसाद चाढ़ो मुरली आह्ले अग्गें। नौ दरवाजे तेरे खाली होनगे, खाली होनगे, 10वें दवार आने वाले होनगे, 10वें दवार आने वाले होनगे। संतां ने जगाया पुरख, फिर सो गया, फिर सो गया। उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। हे उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। श्री राधे, हरि बोल। उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। हे उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। जी उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। सारे जग विच फिर आई आं, दाता देव वास्ते, एह् भजन दाता देव वास्ते। करो याद अपने दाता देव गी, अपने कुलदेव महाराज गी चेता करो। आखो, दाता देव जी, सारे जग विच फिर आई आं, दातेआ कोई ना बनेआ मेरा। बुलाओ मुरली आह्ले गी। सारे जग विच फिर आई आं, दातेआ कोई ना बनेआ मेरा। सारे जग विच फिर आई आं, दातेआ कोई नहीं बनेआ मेरा। सारे जग विच फिर आई आं, दातेआ कोई ना बनेआ मेरा। हत्थ सिर ते रख दियो जी, दातेआ तकिया आसरा तेरा। हत्थ सिर ते रख दियो जी, दातेआ तकिया आसरा तेरा। सारे जग विच फिर आई आं, दातेआ कोई नहीं बनेआ मेरा। सारे जग जग विच फिर आइयां दातेआ, कोई नहीं बनेआ मेरा। श्री राधे हरि बोल। हरि बोल श्री राधे। सुन फरियाद पीरां देआ पीरा। फरियाद पीरां देआ पीरा। सुन फरियाद पीरां देआ पीरा। फरियाद पीरां देआ पीरा। मैं आख सुनावां तैनूं दातेआ, कोई नहीं मनेआ मेरा। मैं आख सुनावां तैनूं दातेआ, कोई नहीं मनेआ मेरा। सारे जग विच फिर आइयां दातेआ, कोई नहीं बनेआ मेरा। सारे जग विच फिर आइयां दातेआ, कोई नहीं बनेआ मेरा। हत्थ सिर ते रख देओ जी दातेआ, तकिया आसरा तेरा। हत्थ सिर ते कर देओ जी दातेआ, तकिया आसरा तेरा। श्री राधे हरि बोल। हरि बोल। तेरे जिहा मैनू होर ना कोई। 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 मेरे जेह् लख तैनूं दातेआ, कोई नहीं बनेआ मेरा। मेरे जेह् लख तैनूं दातेआ, कोई नहीं बनेआ मेरा। सारे जग विच फिर आइयां दातेआ, कोई नहीं बनेआ मेरा। सारे जग विच फिर आइयां दातेआ, कोई नहीं बनेआ मेरा। हत्थ सिर ते रख देओ जी दातेआ, तकिया आसरा तेरा। रख देओ जी दातेआ, तकिया आसरा। श्री राधे हरि बोल। हरि बोल। खोल ना कागज बदियां वाले। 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 तूं दर तों घक्ख ना मैनूं दातेआ, कोई नहीं बनेआ मेरा। तूं दर तों घक्ख ना मैनूं दातेआ, कोई नहीं बनेआ मेरा। हत्थ सिर ते रख देओ जी दातेआ, तकिया आसरा तेरा। हत्थ सिर ते रख देओ जी दातेआ, तकिया आसरा तेरा। सारे जग विच फिर आइयां दातेआ, कोई नहीं बनेआ मेरा। सारे जग विच फिर आइयां दातेआ, कोई नहीं बनेआ मेरा। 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 बोलो बाल कृष्ण लाल की जय। मैं वर्णन कर रहा था कि मनुक्ख दे जीवन दे विच जिसलै भक्ति आंदी, ओह्दा हर इक कर्म जेह्ड़ा ऐ, आखदे इंसान दे जीवन दे विच जिसलै भक्ति आंदी, ओह्दा हर कर्म भक्तिमय बनी जंदा। ध्रोइयै सुनो, केह् आखा ना में, बड़ी गौर कन्नै सुनो, बड़ी प्यारी गल्ल ऐ। बड़ी प्यारी गल्ल केह् ऐ, आखा दे कि जिस समें इंसान दे जीवन दे विच भक्ति आंदी, ते ओह्दा हर इक कर्म जेह्ड़ा होंदा, ओह् भक्तिमय बनी जंदा। कि'यां बनी जंदा? जिस समें इंसान दे जीवन च भक्ति आंदी, ते जे ओह् घर रुट्टी बना दा ते रुट्टी दे विच भक्ति मलाए, ते ओह् केह् बनी जंदा? भोग बनी जंदा ना, भोग। जे ओह् पानी भरा दा ते पानी दे विच भक्ति मलाई ओड़े, ते ओह् पानी चरणामृत बनी जंदा। बनदा कि नेईं बनदा? जे रुट्टी दे विच भक्ति मलाई ओड़े, ते भगवान दा भोग प्रसाद बनी जंदा। बनदा कि नेईं बनदा? जिसलै जीवन च भक्ति आंदी ऐ, भक्ति दे बगैर नेईं, भक्ति जिसलै जीवन च आई जाए, उस समें। जे घूमना फिरना होवे ते घूमने फिरने च भक्ति आई जाए ते तीर्थ यात्रा बनी जंदी ऐ। बस शर्त इन्नी ऐ कि जीवन च भक्ति आई जाए। भक्ति जेह्ड़ी होंदी, ओह्दा अर्थ होंदा कि इक ऐसा साधन, भक्ति इक ऐसा साधन ऐ जिस साधन दे नाल अस मुरली आह्ले कन्नै जुड़ी सकने आं। जे मुरली आह्ले कन्नै गल्लां करनियां ते भक्ति चाहिदी। भक्ति दा अर्थ गै एह् होंदा कि अपना आप उस मुरली आह्ले कन्नै जोड़ी ओड़ना, ओह्दे कन्नै गल्लां करनियां, ओह्दे नाल गल्लां करनियां, एह् भक्ति ऐ। जि'यां बड़ा सुंदर गुरु महाराज आखदे कि जि'यां लाई लैओ कि परमात्मा कोठे उप्पर बैठे दा, परमात्मा छत्त दे उप्पर बैठे दा ऐ ते अस जीव थल्ले बैठे दे आं, ग्राउंड उप्पर, धरती उप्पर बैठे दे आं। ते असें जे छत्त उप्पर जाना होग ते सानूं किस चीज दी लोड़ ऐ? पौड़ी दी लोड़ ऐ ना? ओह् पौड़ी गै भक्ति ऐ। ओह् पौड़ी जेह्ड़ी होंदी, ओह् पौड़ी गै भक्ति होंदी। फिर आखेआ, भक्ति बी नौ प्रकार दी होंदी। केह्ड़ी केह्ड़ी होंदी, सुनी लैओ। भागवत दे विच बी आखे दा ते रामचरित्र मानस दे विच बी आखे दा। पैह्ले भागवत दी सुनी लैओ, भागवत च केह् आखे दा? भागवत दे विच जिस समें प्रहलाद जी पढ़ी लिखियै घर आए ते इक दिन प्रहलाद दे पिता ने प्रहलाद गी गोदी च ब्हालेआ ते प्रहलाद गी पुच्छन लगे, "पुत्तर, तू केह् पढ़ी आया?" प्रहलाद दे पिता प्रहलाद गी पुच्छदे गोदी च लेइयै, "पुत्तर, तू केह् पढ़ी आया अपने गुरु महाराज कोलों?" ते प्रहलाद ने आखेआ, "पिता जी, दस्सो तुहानू केह् चाहिदा, तुहानू केह् सनावां?" आखदे उस समें प्रहलाद जी दे पिता हिरण्यकश्यपु आखन लगे, "पुत्तर, जो तू पढ़ेआ, उस पढ़ाई दे विचों जो तुगी चीज अच्छी लगदी ऐ, जो तुगी चीज सारें कोलों अच्छी लगदी ऐ, ओह् चीज तू मिगी सना।" पुत्तर जि'यां गोदी च बैठेआ, पिता ने बड़े चाऽ कन्नै लेआ कि होई सकदा उन्न दे जेह्ड़े अध्यापक, टीचर पढ़ाने वास्तै शुक्राचार्य दे पुत्तर रक्खे दे हे, छंड वर्ग। उन्न सोचेआ उ'नेंगी ते इ'यो पढ़ाए दा होना कि तेरा पिता गै पिता ऐ, तेरा पिता तेरी माता, तेरा पिता ही बंधु, तेरा पिता ही सखा, तेरा पिता ही रब। हिरण्यकश्यपु सोचा दा, हून मेरे पुत्तर ने मेरी स्तुति करनी ऐ, क्योंकि राक्षस हा ना, राक्षस हा। चलो, प्रहलाद दी कथा आई ऐ ते प्रहलाद दी कथा सनाई ओड़ने, बड़ी सुंदर कथा, ध्रोइयै सुनेओ। जिस समें प्रहलाद दा जन्म होया, उस समें मां ओह्दी नारद दे आश्रम च ही। प्रश्न आया कि जिस समें प्रहलाद दा जन्म होया, उस समें ते ओह्दी मां कयाधु कल्ली ही, ते कल्ली ते मां बच्चे गी जन्म देई निं सकदी, ओह्दे कन्नै कौन हा? ते नारद जी दे आश्रम च ते कोई स्त्री है गै नेईं, ओह्दी सहायता लेई बच्चा पैदा करने वास्तै। बड़ा अच्छा प्रश्न आंदा कि जिस समें प्रहलाद दा जन्म होया, उस समें आखदे कौन हा नारद जी दे कुटिया दे विच, जिन्न प्रहलाद दे जन्म दे विच ओह्दी मां कयाधु दी रक्षा कीती? उस समें मुरली आह्ले ने साक्षात योग माया भेजी ही, योग माया, प्हाड़ां आह्ली माता वैष्णो देवी। आखेआ, "देवी जा, मेरी इक भगतन, मेरे भगत दा हून अवतार होना ऐ। हिरणाकश्यपु नां दा राक्षस ऐ, ओह्दी घरआह्ली नारद दे आश्रम च ऐ। ते हे योग माया जा, हून मेरे भगत दा अवतार होना, जाइयै तू ओह्दी मां दी मदद करेआं।" योग माया गेई ते उन्नै मदद कीती ते फिर प्रहलाद दा अवतार होया। प्रहलाद ते भाई जन्मजात गै भगत हा, क्योंकि मां दे गर्भ दे विच गै नारद कोल उन्न सारी भागवत कंठस्थ करी लेदी ही। नारद जी कोई भी कथा सनांदे हे ते मां गर्भवती ही। जेह्ड़ी कथा सुननी प्रहलाद ने, मां दे गर्भ च बी सुन लैनी ते मां दे गर्भ दे विच गै रटी लैनी। तां लोक आखदे, मां जिसलै गर्भवती होवे ते मां गी चाहिदा अच्छे अच्छे भगवान दे चित्र दिक्खे, भगवान दी सुंदर सुंदर कथा सुने। एह् नेईं कि बच्चा होने आह्ला होवे ते मां जी टीवी दे उप्पर कुमकुम भाग्य दिक्खे ते बच्चे बी कुमकुम भाग्य गै होने आ। मां गर्भवती ऐ, अच्छा अच्छा चित्र दिक्खो, भगवान दी कथा सुनो, सतगुरु दा भजन करो, जेह्ड़ा सतगुरु देव कोलों भजन लेदा। प्रहलाद ने जियां थोड़े थोड़े बड्डे होए ते भगवान दी भक्ति करदे हे, पर पिता गी मंजूर नेईं। पिता ने, मैं थोड़ी शार्टकट सनाना क्योंकि इन्ना समां नेईं कि पूरी व्याख्या दे नाल कथा सनावां। फिर कदी कुतै व्याख्या दे नाल कथा सनांग। बड़ी सुंदर स्तुति कीती, ओह् स्तुति भी तुहानू सनागे भगवान दी। आखदे उस समें जिसलै प्रहलाद दी भक्ति चरम सीमा उप्पर पुज्जी, प्रहलाद कदी रोंदा ऐ, कदी हसदा ऐ, मुरली आह्ले दी याद विच। और एह् भगत दे लक्षण न, कदी ओह् रोंदा ऐ, कदी ओह् हसदा ऐ, कदी ओह् नच्चन लगी पौंदा, कदी ओह् गान लगी पौंदा। प्रहलाद दे पिता ने सोचेआ, मेरा पुत्तर बड्डा होआ दा, चलो उसी पढ़ने वास्तै स्कूल भेजी ओड़ना। प्रहलाद दे पिता ने प्रहलाद गी पढ़ने वास्तै भेजेआ। शुक्राचार्य जी दे पुत्तर उ'नेंगी आखेआ कि मेरे पुत्तर गी ऐसी पढ़ाई पढ़ाएओ जेह्दे विच एह् निं, विष्णु दी पढ़ाई निं आवे, जेह्दे विच इसी एह् निं पता लग्गना चाहिदा कि विष्णु भगवान ऐ। इसी ऐसी पढ़ाई पढ़ानी, इसी ऐसा सनाना कि तेरा पिता परमात्मा ऐ। ब्राह्मण लोक जिन्ने जग पूजा पाठ करदे, ओह् सारे मेरे वास्तै करा दे, मेरी प्राप्ति वास्तै। ऐसी विद्या पढ़ाएओ। पर जेह्ड़ा मां दे गर्भ च सब कुछ सिक्खी आए दा, उसी कोई केह् पढ़ाई सकदा भाई? ओह् ते सब कुछ गै जानदा हा, पूरे वेद जानदा हा, पूरे शास्त्र जानदा हा। जिस दिन स्कूल च कुतै छुट्टी होनी, कोई मास्टर ने नेईं आना, प्रहलाद ने सारे अपने चेले चाले कट्ठे करने, सारे अपने दोस्त कट्ठे करने ते कट्ठे करियै अपने दोस्तां गी आखना कि सहपाठियो, इस जीवन दे विच राम नाम सत्य ऐ। सारें गी कट्ठे करदा हा, गले च मृदंग पाना ते कीर्तन करना। केह् कीर्तन करना? बड़ा सुंदर कीर्तन करदा हा, जेह्ड़ा शास्त्री महाराज जी करदे हे। हरे रामा, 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 हरे कृष्णा, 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 हरे रामा, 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 हरे रामा। पकड़ लो हाथ बनवारी, नहीं तो डूब जाएंगे। पकड़ लो हाथ गिरधारी, नहीं तो डूब जाएंगे। हरे रामा, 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 हरे रामा। जमाने की तरफ देखो तो कैसे साथ निभाओगे? जमाने की तरफ देखो तो कैसे साथ निभाओगे? पड़ी मझधार विच नैया, खवैया आप बन जाओ। पड़ी मझधार विच नैया, खवैया आप बन जाओ। हरे रामा, हरे रामा, हरे रामा, हरे रामा, हरे रामा। हरे उठा के दोनों हाथ बड़े भाव से कीर्तन करिए। हरे रामा। हरे कृष्णा, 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 हरे कृष्णा। प्रहलाद जी कीर्तन करा दे। प्रहलाद कीर्तन करा दे, जिसलै कीर्तन दी आवाज स्कूला दे बाहर आवाज गई, मास्टर दौड़दे आए, "प्रहलाद, बस कर, कुतै मराना सानू, बस कर, कुतै सानू मराना ऐ। तेरे पिता ने सानू जींदे गै मारी ओड़ना, जे उसी पता लग्गेआ तू विष्णु दा नाम लै। विष्णु दा नाम नहीं लैना, अपने पिता दा नाम लै, तेरा पिता परमात्मा ऐ।" प्रहलाद आखदा अपने अध्यापकां गी कि मास्टर जी, तुस कैं भुल्ली जंदे ओ कि जे मेरा पिता परमात्मा ऐ? हाँ, पिता तो परमात्मा ही होता है बच्चे के लिए। जे मेरा पिता परमात्मा ऐ ते मुरली आह्ला पिता दा बी पिता ऐ, मुरली आह्ला परमात्मा दा बी परमात्मा ऐ। एह् कैं भुल्ली जा दे ओ तुस कि सारेआं दी जड़ ते मुरली आह्ला ऐ, सारेआं दा जड़ ते परमात्मा ऐ। प्रहलाद अग्गें हत्थ जोड़े आखन लगे, "भ्रा, तू भी भगवान दा नां नहीं लै कर, तू भगवान दा नां लैगा ना ते कुतै यार सानू मारना, कुतै साढ़ी कुतै ड्यूटी साढ़े कोलों, सानू कुतै रैस्टिकेट कराना ऐ।" भक्त थोड़ा मनदा महाराज, भक्त गी पता ऐ कि राम नाम सच ऐ, कृष्ण नाम सच ऐ। फिर इक दिन प्रहलाद दे पिता जी प्रहलाद गी आखदे, "पुत्तर, तू केह् सिक्खी आया? जरा मिगी बी सना।" पुत्तर आखन लगा, "पिता जी, तुहानू सनावां, जेह्ड़ी सारियां गल्लां दा नचोड़ ऐ ना, तुहानू मैं ओह् सनाई ओड़ना।" "पुत्तर, सना।" गोदी च ब्हालेआ। प्रहलाद ने आखेआ, "पिता जी, भगवान विष्णु दी भक्ति करनी होवे ते नौ रस्ते ऐ।" जिसलै विष्णु दा नांऽ सुनेआ ते अक्खां लाल होई गेइयां, "मेरे दुश्मन दा नांऽ लै दा?" प्रहलाद जी ने आखेआ, "पिता जी, परमात्मा दी भक्ति करनी होवे ते नौ रस्ते ऐ। श्रवणं कीर्तनं विष्णोः स्मरणं पादसेवनं अर्चनं वन्दनं दास्ये सख्यं आत्मनिवेदनम्।" पिता जी, परमात्मा दी भक्ति करनी ऐ ते नौ प्रकार दी। पैह्ली भक्ति श्रवणम, सुनना। जियां तुस परमात्मा दी कथा सुना दे ओ ना, सुनना पैह्ली भक्ति ऐ। श्रवणम, सुनना। श्रवणम, फिर अग्गें आंदा कीर्तनम। श्रवण करिए, सुनिए भगवान दी कथा ते फिर भगवान दा कीर्तन करना। कीर्तन एह् निं भजन गाई ओड़े, भजन कीर्तन निं होंदा। कीर्तन अलग होंदा। कीर्तन होंदा जिदे विच भगवान दी कीर्ति दा गान कीता जाए। कीर्तन दा अर्थ होंदा भगवान दी कीर्ति दा गान करना। जियां बड़ा सुंदर शास्त्री महाराज जी गांदे हे, जियां गुरु महाराज जी गांदे, "श्री राम जय राम, जय जय राम।" बोलो, "श्री राम जय राम।" आवाज नहीं थुआड़ी आवा दी। अज्ज कास्ती ऐ ना, अज्ज बर्त रखे दे होने तुसें। मड़ो, आखदे कास्ती आह्ले दिन ते कुतै 40 किलोमीटर दूर परमात्मा दी कथा होआ दी होवे ते उत्थै कथा सुनने वास्तै जाना चाहिदा ते उत्थै जाइयै राम राम जपना चाहिदा। अज्ज कास्ती आह्ले दिन राम राम जपने दा बड़ा म्हत्तव ऐ। श्री राम जय राम, जय जय राम। बोलो। हल्ले आवाज नहीं आंदी। सीता राम जय सीता राम। आखदे राम राम जपना ते एड्डा मूंह खोलना, एड्डा मूंह खोलना कि पंज सत्त मक्खियां सैर करियै बाहर आई जान। ते जिल्लै पतला पतला कड़ाह खाना, डूना खाना है कड़ाह दा, ते उसलै मूंह बंद करी लैना, ते तालुआ खमोई जंदा। कल खमोया हा ना, इ'यां खमोंदा। बोलो श्री राम जय राम जय जय राम। बोलो बोलो श्री राम जय राम जय जय राम। बस, एह् कीर्तन करना, 24 घैंटे बस एह् कीर्तन करना। कथा सुनिए भगवान दी। भक्ति पैह्ली केह्ड़ी ऐ? श्रवणम, सुनना पैह्ली भक्ति। ते दूई भक्ति जेह्ड़ा तुस करा दे ओ, बोलो। हां, बस एह् कीर्तन करना। फिर एह् कीर्तन करिए, एह् कीर्तन करिए, फिर विष्णु भगवान दा ध्यान करना, परमात्मा दा ध्यान करना। हून थुआड़ी ब्रेक ही नहीं लग्गा दी है। कदी ब्रेक, कदी स्पीड बधी जंदी, कदी घटी जंदी। पैह्ला परमात्मा दी कथा सुनना, दूआ भगवान दा कीर्तन करना, त्रीया भगवान दा ध्यान करना। करो हूँ अक्खां बंद, जरा भगवान दा ध्यान करो, करो अक्खां बंद करो, अपने सतगुरु दा ध्यान करो। दिक्खो बोरी आह्ला किहो जेहा, ध्यान करो। ध्यान करो अले अले शास्त्री दा कि किहो जी चाल ऐ ओह्दी। वाह सोहणेआ तेरी चाल अजायब, वाह सोहणेआ तेरी। लटकां नाल झलेंदे ओ, वाह सोहणेआ तेरी चाल अजायब, वाह सोहणेआ तेरी चाल अजायब। आपे गंगा आपे यमुना। हे सतगुरुदेव, आप स्वयं गंगा हो, आप स्वयं यमुना हो। गुरु कोलों बड्डी गंगा केह्ड़ी ऐ भाई? सतगुरु कोलों बड्डी यमुना केह्ड़ी? आपे गंगा आपे यमुना, ते आपे तीरथ बनेंदे ओ, वाह सोहणेआ तेरी चाल अजायब, वाह सोहणेआ तेरी। अग्गें बी सुनी लैओ। आपे भगवत आपे गीता। सतगुरु ते चलदा फिरदा ठाकर ऐ, गुरुदेव ते चलदी फिरदी भागवत ऐ, गुरुदेव ते चलदी फिरदी गीता ऐ। अरे, गुरु और गीता में क्या अंतर है, बताओ? जे गुरु और गीता च कोई अंतर ऐ ते? आपे भगवत आपे गीता, आपे ज्ञान सुनांदे ओ, वाह सोहणेआ तेरी। आहा, चेता करो अपने सतगुरु दी चाल कि सतगुरु कि'यां चलदे ऐ। लटकां नाल झलेंदे ओ, वाह सोहणेआ तेरी चाल अजायब, वाह सोहणेआ तेरी चाल अजायब। ध्यान करो अपने सतगुरु दा। मेरा सतगुरु किन्ना सोहना ऐ। सोहना जी सोहना मेरा श्याम नी मैं वारी जावां। आहा, सतगुरु किन्ना सोहना ऐ। दिक्खो सतगुरु दा इक कर्म दिक्खो, गुरुदेव दा इक कर्म दिक्खो, गुरुदेव कैसा कर्म करा दे ऐ। ध्यान करना, निक्का हारा कृष्ण ऐ, निक्के निक्के पैर ऐ, झांजरां पाई दियां न। निक्का जेहा भगवान ने पीताम्बर पाए दा, गले च मोतियां दी माला पाई दी। करो ध्यान, दिक्खो ध्यान आंदा भगवान दा कि नेईं? अस करदे गै नेईं, आना कुत्थों? निक्का हारा मुरली आह्ला ऐ, पैरा च झांजरां पाई दियां, छम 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 छम। गले च मोतियां दी माला, वैजयंती माला ऐ। मां ने निक्का जेहा मुकट बनाए दा ऐ ते मुकट दे बिच मोरा दा पंख लाए दा ऐ। आहा, बड़ा सुंदर। वरहापीडं नटवरवपुः कर्णयोः कर्णिकारं विभ्रद्वासाः कनककपिशं वैजयन्तीं च मालाम्। रन्नद्राण्णवेणोरधरसुधया पूरयन् गोपवृन्दे वृन्दारण्यं स्वपदरमणं प्राविशद् गीतकीर्तिः। आहा, बड़ा सुंदर मयूर पिच्छ, मोर दा पंख मुरली आह्ले ने लाए दा ऐ। ध्यान करना चाहिदा। प्रहलाद आखा दे, मुरली आह्ले दा ध्यान करो। पाद सेवन, भगवान दे पैरां दी सेवा करो। हून भगवान दे पैरां दी सेवा कि'यां करी सकने अस? भगवान लाग्गे ते पुज्जना बड़ा औखा। ते बड़ा सुंदर आखेआ, स्त्रियां वास्तै अपने मां-प्यो दी सेवा, सस्स सौह्रे दी सेवा ही पाद सेवन ऐ। पुत्तर वास्तै अपने मां-प्यो दी सेवा ही पाद सेवन ऐ। अपने मां-प्यो दी सेवा करो ते विष्णु भगवान दी सेवा होई। अपने सतगुरु दी सेवा करी लैओ ते विष्णु भगवान दी सेवा होई। एह् पाद सेवन भक्ति है। बंधुओं, मैं थोड़ा संक्षेप में वर्णन कर रहा हूं, क्योंकि यदि मैं इस चीज को विस्तार से वर्णन करूंगा ते महाराज 4 घंटे ते लग्गी जाने सिर्फ इक भक्ति गी एक्सप्लेन करदे। अर्चनम, भगवान दी अर्चना करनी, पूजना करनी, वंदना, भगवान गी प्रणाम करना, स्तुतियां करनियां भगवान दियां, दास्य, भगवान दा तुस दास बनी जाओ, भगवान गी अपना मित्र बनाई लैओ, अपना आप मुरली आह्ले गी समर्पण करी ओड़ो ते बस। भगवान आखा दा ने, नौआं भक्तियां विचों कोई इक भक्ति भी करी लै ते ओह्दा भी बेड़ा पार होई जंदा। पर अस करदे गै नेईं। जिसलै इन्नी हारी गल्ल सुनी हिरणाकश्यपु ने, ते महाराज हिरणाकश्यपु प्रहलाद दा पिता अग्ग बबूला होई गेआ, "तू मेरे दुश्मन दा नां लेआ, जाओ इसी मारी ओड़ो, इसी खूहा च सुट्टो, इसी बर्फा पर सुट्टी ओड़ो, इसी प्हाड़ा दे उप्परों नीचे सुट्टी ओड़ो, इसी सप्पा दे खूह च सुट्टी ओड़ो, इसी अग्गा पर बालियै मारी ओड़ो।" लेकिन हर जगह प्रहलाद दी रक्षा ओह्दा मुरली आह्ला सतगुरु देव नारद जेह्ड़ा मंत्र देई गेदा हा, ओह् मंत्र ओह्दी हर बेल्लै रक्षा करदा ऐ। जिसलै नेईं मरेआ, जिसलै नेईं मरेआ प्रहलाद, प्रहलाद दे पिता कोल प्रहलाद गी वापस लेआंदा। जिसलै प्रहलाद गी वापस लेआंदा, ते प्रहलाद दे पिता प्रहलाद गी पुछदे, "प्रहलाद, तू आखना कि मेरा मुरली आह्ला, मेरा भगवान हर जगह वास करदा ऐ, सना तेरा भगवान कुत्थै वास करदा ऐ?" ते आखदे उस समें प्रहलाद ने आखेआ, "पिता जी, जले विष्णु, स्थले विष्णु, हर जगह विष्णु ही विष्णु ऐ। पिता जी, थुआड़ी अक्खां निं दिक्खने आह्लियां।" आखन लगा, आखन लगा, पिता आखन लगा, "एह् जेह्ड़ा गरम गरम खंभा ऐ, एह्दे बिच तेरा मुरली आह्ला ऐ।" आखन लगा, "पिता जी, इस गरम खंभे दे बिच भी मुरली आह्ला ऐ।" आखन लगा, "कुत्थै ऐ?" आखन लगा, "पिता जी, दिक्खो, कीड़ी दा रूप धारण करियै उस गरम खंभे दे उप्पर मेरा रक्षा करने वास्तै मेरा मुरली आह्ला आई ऐ।" बंधुओ, तलवार कढदा ऐ हिरणाकश्यपु, ते जि'यां तलवार खंभे गी मारदा ऐ, अज्ज बिच्चों भगवान ने इक बड़ा अद्भुत रूप धारण करी लेआ, जिस भगवान दे अवतार दा नाम हा नरसिंह भगवान। बोलो नरसिंह देव महाराज की जय। क्रोध दे विच नरसिंह देव भगवान हिरणाकश्यपु गी फड़ी लेआ, अपने गोडेआं पर रखेआ। हिरणाकश्यपु ने ब्रह्मा कोलों वरदान मंगे दे हे, ना दिने मरां, ना राती मरां, ना 12 म्हीनेआं च मरां, ना सवेरे मरां ते ना मरां शामी, ना दपैह्री मरां, ना कुसा इंसान कोलों मरां, ना कुसा परमात्मा कोलों मरां, ना कुसा देवते कोलों मरां। भगवान ने अपने गोडेआं पर रखेआ, "हिरण्यकश्यपु, बताओ तुम कहाँ पर हो?" महाराज, थुआड़े गोडेआं पर, ना तुम आकाश में हो, ना तुम धरती में हो, तुम मेरे घुटनेआं दे उप्पर। सना केह्ड़ा टैम ऐ? महाराज, सूरज घरोआ दा, ना दिन ऐ ते ना रात ऐ। आखन लगा, "तेरा दूआ वचन भी पूरा कीता। सना केह्ड़ा म्हीना चला दा?" भगवान आखा दे, "अज्ज कोलों तेरे वास्ते पुरुषोत्तम मास, 13वां म्हीना बनाई ओड़ेआ। सना, तेरा त्रीया भी मैं वरदान पूरा कीता। तू आखेआ ना कुसा इंसान कोलों मरां, ते मैं इंसान नेईं, तेरा चौथा वरदान पूरा होया। तू आखेआ हा कुसा देवते कोलों नेईं मरां, ते मैं कोई देवता नेईं ऐ, तेरा पंजमा वरदान पूरा होया। तू आखेआ ना कुसा जानवर कोलों मरां, ते ना कुसा परमात्मा दे रूप कोलों मरां। दस, मैं जानवर ऐ कि इंसान ऐ?" आखन लगे, "महाराज, ना तुस जानवर ते ना तुस इंसान ते ना तुस देवता, इक विकराल जेहा रूप तुसें धारण कीते दा ऐ।" ते भगवान ने नरसिंह दा शेरा दा मूंह हा ते धड़ इंसान आह्ला हा, लम्मे लम्मे नौं हे। भगवान ने हिरण्यकश्यपु दे छाती उप्पर अपने तिक्खे तिक्खे नहुआं दे नाल ओह्दी छाती गी विदीर्ण कीता, नाड़ां बाह्र कड्ढियां ते अपने गले च पाई। ते हिरण्यकश्यप दा उद्धार कीता। बड़ी सुंदर स्तुति भगवान दी करदे हैं, नरसिंह भगवान दी। आओ, अस भी नरसिंह भगवान दी स्तुति करिए। नमस्ते नरसिंहाय, नमस्ते नरसिंहाय। नमस्ते नरसिंहाय। प्रहलाद लाद दायिने। प्रहलाद लाद दायिने। हिरण्यकशिपो रक्षः। हिरण्यकशिपो रक्षः। शिलाटङ्क नखालये। उठा के दोनों हाथ। इतो नरसिंहा परतो नरसिंहा। यतो यतो यामि ततो नरसिंहा। यतो यतो यामि ततो नरसिंहा। बहिर्नरसिंहो हृदये नरसिंहो। बहिर्नरसिंहो हृदये नरसिंहो। नरसिंहादिं शरणं प्रपद्ये। तव कर कमल वरे नखां अतुल शृंग ललित शरण्य भो तनु भृंग। केशव धृत नरहरि रूप जय जगदीश हरे प्रभु जय जगदीश हरे प्रभु जय जगदीश हरे। तव कर कमल वरे नखां अद्भुत शृंग ललित हिरण्यकशिपु तनु भृंग। दोनों हाथ, दोनों हाथ ऊपर बड़े भाव से भगवान नरसिंह का ध्यान करें। जय हो। जय नरसिंह देव, नरसिंह देव, नरसिंह देव, जय नरसिंह देव। जय प्रहलाद महाराज, जय प्रहलाद महाराज। जय प्रहलाद महाराज, जय प्रहलाद महाराज। जय नरहरि, जय नरहरि। जय नरहरि, जय नरहरि। जय सीताराम, बोलो सीताराम। जय सीताराम, जय सीताराम। जय राधे श्याम, जय राधे श्याम। जय सीताराम, जय सीताराम। जय नरे हरि, जय नरे हरि। जय सीताराम, जय सीताराम, जय सीताराम, जय राधे श्याम, जय सीताराम, जय जय नरे हरि, जय नरे हरि, जय नरे हरि, जय नरे हरि। बोलो शंकर भगवान की जय। बोलो श्री राम जय राम, जय जय राम। बोलो श्री राम। जियो हारां वालेआ, जियो कुंडलां वालेआ। जियो हारां वालेआ, जियो कुंडलां वालेआ। जियो ओले वालेआ, जियो मोरी वालेआ। जियो हारां वालेआ, जियो मोरी वालेआ। मेरा नच्चे दे नू करदा जी, जियो हारां वालेआ। नच्चे दे नू करदा जी, जियो हारां वालेआ। मेरा नच्चे दे नू करदा जी, जियो ओले वालेआ। नच्चे दे नू करदा जी, जियो हारां वालेआ। मस्ती में झूमते हुए, जय श्री राधे, जय हो। कोरे कोरे कुच्चे विच दही जमानिया। कोरे कुच्चे विच दही जमानिया। कोरे कोरे कुच्चे विच दही जमानिया। कोरे कोरे कुच्चे विच दही जमानिया। अज्ज मुरली आह्ले ने आना ऐ। दिक्खो, इंद्र देवता बी प्रसन्न ऐ, क्योंकि उ'नें मुरली आह्ले ने आने दा चाऽ करा दा ऐ। इसलेई तुस बी अपने अपने स्थान उप्पर जरा खड़े हो, 2 मिनट भगवान दे नां दी हाजरी लाओ। जय हो, हरि बोल। कोरे कोरे कुच्चे विच दही जमानिया। कोरे कुच्चे विच दही जमानिया। कोरे कोरे कुच्चे विच दही जमानिया। कोरे कोरे कुच्चे विच दही जमानिया। और मैं रिड़कां तूं पी, पियो हारां वालेआ। रिड़कां तूं पी, पियो हारां वालेआ। मैं रिड़कां तूं पी, पियो ओले वालेआ। रिड़कां तूं पी, पियो हारां वालेआ। जियो हारां वालेआ, जियो कुंडलां वालेआ। जियो हारां वालेआ, जियो कुंडलां वालेआ। जियो राधा वालेआ, जियो मुरली वालेआ। जियो राधा वालेआ, जियो मुरली वालेआ। मेरा नच्चे दे नू करदा जी, जियो हारां वालेआ। नच्चे नू करदा जी, जियो हारां वालेआ। मेरा नच्चे दे नू करदा जी, जियो हारां वालेआ। नच्चे नू करदा जी, श्री राम। जियो हारां वालेआ। बड़े भाव से कीमती ताली बजाते हुए श्री राधे। मिट्ठी मिट्ठी चूरियां मैं आपे बनानी आं। मिट्ठी चूरियां मैं आपे बनानी आं। मिट्ठी मिट्ठी चूरियां मैं आपे बनानी आं। मिट्ठी चूरियां मैं आपे बनानी आं। और हस हस के तू खा, खाओ हारां वालेआ। हस हस के तू धोखा, खाओ हारा वालेआ। हंसी हंस के धोखा, खाओ अली वालेआ। हंस के धोखा, खाओ हारा वालेआ। नचने नूं करदा जी, जियो अली वालेआ। नचने नूं करदा जी, जियो हारा वालेआ। श्री राधे हरि बोल। श्री राधे। जम्मू शहर दियां गवां मगानियां। जम्मू शहर दियां गवां मगानियां। ते मथुरा शहर दियां गवां मगानियां। मथुरा शहर दियां गवां मगानियां। और मैं चौवां तों पीर, जियो हारा वालेआ। चौवां तों पीर, जियो हारा वालेआ। अज मैं चौवां तों पीर, जियो हारा वालेआ। चौवां तों पीर, जियो हारा वालेआ। जियो हारा वालेआ, जियो मुरली वालेआ। जियो हारा वालेआ, जियो कुंडला वालेआ। जियो गोरी वालेआ, जियो आले वालेआ। जियो गोरी वालेआ, जियो आले वालेआ। मेरा नचने नूं करदा जी, जियो आले वालेआ। नचने नूं करदा जी, जियो हारा वालेआ। हरि बोल। सौह्रे बी छड्ड ते मैं पेके बी छड्ड ते। सौह्रे बी छड्ड ते मैं पेके बी छड्ड ते। सौह्रे बी छड्ड ते मैं पेके बी छड्ड ते। सौह्रे बी छड्ड ते मैं पेके बी छड्ड ते। और तू बाबल मैं धीऽ, जियो आले वालेआ। बाबल मैं धीऽ, जियो हारा वालेआ। तू बाबल मैं धीऽ, जियो आले वालेआ। बाबल मैं धीऽ, जियो हारा वालेआ। जियो आले वालेआ, जियो गोरी वालेआ। जियो हारा वालेआ, ओए जियो गोरी वालेआ। जियो गोरी वालेआ, जियो आले वालेआ। जियो कुंडला वालेआ, ओए जियो हारा वालेआ। मेरा नचने नूं करदा जी, जियो हारा वालेआ। नचने नूं करदा जी, जियो हारा वालेआ। जियो हारा वालेआ। जियो कुंडला वालेआ। जियो आले वालेआ। जियो आले वालेआ। जियो गोरी वालेआ। जियो गोरी वालेआ। मेरा नचने नूं करदा जी, जियो हारा वालेआ। नचने नूं करदा जी, जियो हारा वालेआ। जियो हारा वालेआ। जियो कुंडला वालेआ। जियो मुरली वालेआ। जियो मुरली वालेआ। जियो आले वालेआ। जियो आले वालेआ। जियो राधा वालेआ। जियो राधा वालेआ। जय जय श्री राधे श्याम। बोलो दाता देव महाराज की, श्री सदगुरुदेव भगवान की। हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम। महाराज। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति। पूजामूलं गुरुपदम्। मन्त्रमूलं गुरुर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरु कृपा। गुरुर्ब्रह्मा परं ब्रह्म। तस्मै श्री गुरुवे नमः। ओमकाराय नमः। ओम केशवाय नमः। ओम माधवाय नमः। ओम राधे कृष्णाय नमः। बंसी विभूषित करालवनी राधा द्राविन्दनेत्रा कृष्णा परं तत् किमपीहं न जाने। ॐ श्री गणेशाय नमः। ॐ श्री सरस्वती देवाय नमः। ॐ श्री परमात्माय नमः। ॐ मुनि वेद व्यासाय नमः। ॐ मुनि शुकदेवाय नमः। ॐ श्री कुलदेवाय नमः। ॐ श्री सतगुरुदेवाय नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वब्राह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वसन्तपारेभ्यो नमः। तन्नो कपिः प्रचोदयात्। ॐ वायुनन्दनाय नमः। बोलो शंकर भगवान की जय। श्रीमद् भागवत महापुराण की जय। दाता रणबादे महाराज की जय। जयकारा शेरावाली दा, बोल सांचे दरबार की जय। मेरे यार बंसी वाले, गलियों में मेरी आजा, गलियों में मेरे आजा, मुखड़ा यरा दिखा जा। मेरे यार हारां वाले, गलियों में मेरे आजा। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। मुखड़ा यरा दिखा जा। मुखड़ा सब लोक लाज खोई, चुपचाप बैह के रोई। सब लोक लाज खोई, चुपचाप बैह के रोई। कोई अपना नहीं है कोई, अपना नहीं है कोई, अपना हमें बना लो। अपना नहीं है कोई, अपना हमें बना लो। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। मुखड़ा यारा दिखा जा, मुखड़ा यारा दिखा जा। गलियों में मेरी आजा, गलियों में मेरी आजा। तेरे लिए जानी, दर दर की खाक छानी। तेरे लिए जानी, दर दर की खाक छानी। ओ गलियों में तेरी दीवानी, गलियों में तेरी दीवानी, आकर गले लगा जा। गलियों में फिरूं दीवानी, आकर गले लगा जा। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। मुखड़ा यारा दिखा जा, मुखड़ा यारा दिखा जा। गलियों में मेरी आजा, गलियों में मेरी आजा। दुनिया में किसके सहारे, अपना हमें बना लो। जियो मैं किसके सहारे, अपना हमें बना लो। मेरे यार पूरन वाले, गलियों में मेरी आजा। ओ मुखड़ा यारा दिखा जा। मुखड़ा यारा दिखा जा। राधे राधे गोविंद गोपाल राधे। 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 गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे गोविंद गोपाल राधे। ओ राधे राधे गोविंद गोपाल राधे। ओ राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे गोविंद गोपाल राधे। ओ राधे राधे गोविंद गोपाल राधे। ओ राधे राधे गोविंद गोपाल राधे। ओ राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। राधे राधे गोविंद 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 गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे गोविंद गोपाल राधे। राधे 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 राधे गोविंद गोपाल राधे। शंकर भगवान की जय। सर्व संतों की जय। तो मैं सना दा हा कि श्रवणं कीर्तनं विष्णो स्मरणं पादसेवनम्। अर्चनं वन्दनं दास्य सख्यात्मनिवेदनम्। श्रीमद् भागवत महापुराण दे विच वेद व्यास जी ने लिखे दा कि परमात्मा गी पाने दे नौ रस्ते। उ'नें नवें विचों कोई इक रस्ता फड़ी लै, ओह् इस्सै जन्म च परमात्मा दी प्राप्ति करी लै। ते जे मनुक्ख जन्म लेइयै बंदे ने परमात्मा गी पाया नेईं, ते जिंदगी च उन्नै अजें कुछ बी नेईं पाया। पैह्ला रस्ता, भागवत बिच बी नौ गै रस्ते, ते रामायण बिच बी नौ गै रस्ते। भागवत दे रस्ते दे होई श्रवणम कीर्तनम विष्णो स्मरणम। पैह्ला रस्ता मेरी कथा सुन। कथा कि'यां सुननी? जिनके श्रवण समुद्र समाना, तुम्हारी कथा सुने विधि नाना। श्री राम जय राम, जय जय राम, श्री राम जय राम, जय जय राम। मैं सना दा हा, कथा कि'यां सुननी? श्रवण, जिंदे कन्न भगवान दी कथा सुनन ते घोड़े आंह्गर लेखा खड़ा होंदा। जि'यां घोड़े दे कन्न खड़े होंदे ना, इक बी बोल जेह्ड़ा बाहर नहीं जाना। जि'यां जि'यां भगवान आखदे, ओह् मेरी कथा सुनदा, इ'यां इ'यां कन्नै राहें बी ओह्दे हिरदे दे बिच पौंदा ऐ। कथा गै प्रसाद ऐ। और जिदा कथा कन्नै प्रेम ऐ, ओह्दा भगवान कन्नै प्रेम ऐ। जिदा कथा कन्नै प्रेम नेईं, ओह्दा भगवान कन्नै कदें प्रेम नेईं। इक बारी बलोतरे चक महाराज दा सतवाह् चला दा, शास्त्री महाराज दा, बड्डे महाराज दा। लोह्ड़ी दी गल्ल ऐ, जनवरी म्हीना, ठंड कड़ाके दी। बलोतरे चक जेह्ड़ा सड़क इद्धरा गी आई ना, स्वांखे आह्ले गी, एह्दे कन्नै उप्परली साइड खु'ल्ला मैदान, जनवरी म्हीना। ते महाराज ने उत्थे इक गल्ल सनाई ही, मिगी अज्ज बी चेता ऐ। महाराज ने गल्ल सनाई ही, आखा दे कि दोस्ती पानी ते मधुमक्खी कन्नै पानी, भूंडा कन्नै दोस्ती नेईं पानी। शास्त्री महाराज आखदे, जेह्ड़े भूंडें कन्नै दोस्ती पांदे, ओह् रौंह्दे नरकै च। जेह्ड़े मधुमक्खी कन्नै दोस्ती पांदे, ओह् भगवान दे घर पुजदे। महाराज ने सनाया हा कि इक पासे दा भूंड उड़दा आवा दा हा ते इक पासे दा मधुमक्खी उड़दी आवा दी। एह् महाराज दी सनाई दी गल्ल मैं तुसेंगी सनाना। बलोतरे च शास्त्री महाराज ने गल्ल सनाई, अज्ज बी मिगी चेता ऐ। आखा दे इद्धरा भूंड उड़दा आवा दा हा ते इद्धरा मधुमक्खी उड़दी आवा दी। दौनें दी टक्कर होई, भूंडा दी ते मधुमक्खी दी टक्कर होई। जिसलै टक्कर होई ते भूंड महाराज बेहोश होई। ओह् पैह्ले तुस दस्सो, भूंडा क्यों जानदे ओ तुस? जानदे ओ ते फिर कथा दी समझ औनी। भूंड ओह् होंदा जेह्ड़ा गोहे बिच बड्डा हारा होंदा, पूं, पूं, पूं करा दा होंदा। सूंकर बड़ी होंदी, पर होंदा बिच कक्ख। अंदरा खोखा। ज्यादा गोहे च होंदा, सरगाड़े दे बिच। भूंड इद्धरा उड़दा आवा दा हा, मधुमक्खी इस पासे दा उड़दी आवा दी, थोड़ी खोखला। ओ सरदारा, इत्थै सुत्ते दा तूं। इद्धर ध्यान। दौनें दी टक्कर होई। भूंड बेहोश होई। जिसलै भूंड बेहोश होई गेआ ते मधुमक्खी ने सोचेआ, "बेचारे कन्नै मेरी टक्कर लग्गी ऐ, बेहोश होई गेआ ऐ। इंसान दा फर्ज ऐ इसी पानी पलैना।" मधुमक्खी ने उस भूंडा गी पानी पलाया ते भूंडा गी इ'यां होश आई। जिसलै भूंडा गी होश आई, जिसलै कोई बेहोश होई जा ते लोक पानी शानी पलांदे। एह् महाराज ने सनाई दी गल्ल, उं'दी सनाई दी गल्ल में तुसें गी सनां। एह् बलोतरे च इक गल्ल सनाई। जिसलै भूंडा गी होश आई ते भूंड खुंघरेआ, आखन लगा, "भी बदला लैना।" मधुमक्खी आखा दी, "बदले च कक्ख नहीं रक्खे, नुकसान होंदा। बदले दी भावना छोड़ ते आ, दो जने अस मित्तर बनी जाचै। जेह्ड़ा मजा प्रेम दे विच ऐ, ओह् बैर विरोध दे विच नहीं।" ते राम गी प्यारा प्रेम, राम ही केवल प्रेम प्यारा, ते जानहि ले कोई जाननहारा। श्री राम जय राम, जय जय राम, श्री राम। जय राम, जय जय राम। श्री राम जय राम, जय जय राम। श्री राम। जय राम, जय जय राम। आखा दे मधुमक्खी ने भूंडा गी समझाया कि बैर विरोध च कक्ख नहीं, आ दोए मित्तर बनी जाचै। पैह्ले ते भूंड मन्ने नहीं, आखे, "नेईं, मी बदला लैना, बदला लैना।" चलो, फिर समझाई समझाइयै, सत्संग सनाई सनाइयै मधुमक्खी ने भूंडा गी सैटिस्फाई करी। भूंड मन्नी गेआ, मित्तर बनी। जिसलै दौनें दी मित्राचारी पेई गेई, कुदी कुदी? भूंडा दी ते मधुमक्खी। ते मधुमक्खी ने आखेआ भूंडा गी कि मित्राचारी तां निभदी जे इक दूए दे घर औंदे जंदे रहो। जे इक दूए दे घर औंदे जंदे रहो ते मित्राचारी निभदी, ते जे नेईं आवो ते मित्राचारी गै। थोड़ा बेस दे, बेस दे। उस्सा समें भूंड आखन लगा, "ठीक है।" आखन लगे, "फिर हून तू ड्रैस दे कि भूंडा तू रौह्ना कुत्थै ऐ? ड्रैस होग ते अस इक दूए दे घर जागे।" जिसलै भूंडा गी पुच्छेआ मधुमक्खी ने कि तू कुत्थै रौह्ना? ते भूंड आखन लगा, "में इत्थै लंबड़े दे गोहे च रौह्ना।" पैह्ले पैह्ले लंबड़े कोई 40-50 मेहियां रक्खी दियां होंदियां। लंबड़ होंदा गै उ'ऐ जेह्दे कोल डंगर मते होंदे। अजकल दे डंगरें आह्ले दे घर कोई कुड़ी गै निं दिंदा। भूंडा गी पुच्छेआ, "तू कुत्थै रौह्ना?" आखन लगा, "लंबड़े दे गोहे च।" जि'यां महाराज ने सनाई दी, में इ'यां सना। ते भूंडा ने पुच्छेआ मधुमक्खी कि तूं ड्रैस दे, तूं कुत्थै रौह्नी? मधुमक्खी आखन लगी, "में राजे दे बागा च रौह्नी।" राजे दा बाग हा बड़ा सोह्ना, बड़े बड़े सोह्ने फुल्ल खिड़े दे, सड़ी वासना ते सड़ी खुशबू। राजे दा बाग किन्ना गै घट्ट होना। में राजे दे बागा च रौह्नी। ते मधुमक्खी ने सोचेआ, जे में पैह्ले एह्दे घर गेई ना भूंडा दे, ते में बी लंबड़े दे गोहे च गै मरी जाना। एह् ते गोहे च रौंह्दा ते में बी गोहे च गै मरी जाना, दमनें नरक आई जाना। जेह्ड़ा गोहे च रौंह्दा, ओह्दी अकल किन्नी कु होग? मधुमक्खी ने आखेआ, "नेईं भूंडा, पैह्ले तू मेरे घर चल, फिर तेरे चल राजे दे घर।" मधुमक्खी अग्गें अग्गें चली पेई ते भूंड पिच्छें पिच्छें चली पेआ। अग्गें बड़ा सोह्ना राजे दा बाग, बड़े बड़े सोह्ने फुल्ल खिड़े दे। ते मधुमक्खी ने भूंडा गी फुल्ला दे बिच ब्हालेआ, "भूंड जी, तुस इत्थै रैस्ट करो, बसोई लैओ ते में थुआड़े लेई कोई खाने पीने दा बंदोबस्त करां।" हून जिसलै कोई गैस्ट परौह्ना आई जाए ते ओह्दे लेई लोक सोडा लेआंदे, कोई फ्रूट चीरदे, कुछ करदे, पकौड़े कड्ढदे। मधुमक्खी बी आखा दी कि हून मेरा तू परौह्ना, मेरा मित्तर आ, तू इस फुल्ला पर बौह् ते में तेरे लेई खाने पीने दा बंदोबस्त करगा। ओह् भूंड महाराज जि'यां राजे दे बागा दे फुल्ला पर बैठा, फुल्ल हे चंगा, ओह्दे च खुशबू बड़ी सोह्नी आवा दी ही। सारी उम्र बेचारा लंबड़े दे गोहे दी मुश्क लैंदा हा, अज्ज पैह्ली बारी फुल्ला दे बिच गेआ। जि'यां फुल्ला च बैठा, ठंडी ठंडी हवा चली, वासना चली, ते भूंड महाराज सेई, भूंडा गी नींदर आई। जि'यां में पैह्ले दिन जिसलै आया ते दिक्खेआ, आखन लगे, "महा सलवाह कुत्थै करना हा इत्थै?" ते अग्गें कोई बी है नहीं, उप्पर कोई टैंट बी है नहीं। में आखेआ, "सदाई देनी होनी, ना कोई टैंट, ना कोई अग्गें बंदा सुनने आह्ला।" में आखेआ, "सतवाह् सनाना कुसी ऐ?" आखन लगे, "तुस शुरू करो, सुनने आह्ला होवे चाहे ना होवे।" चलो भाई, करने पौना शुरू। ते में आखेआ, "इ'नें गर्मी च फूकी ओड़ना," क्योंकि गर्मी बड़ी ही पैह्ले दिन, तुसें पता। पर ऐसी दाते देव दी किरपा होई, दिक्खो किन्ना सोह्ना एसी लग्गी गेआ, हैं? पता बी नहीं लग्गा सतवाह् कुसलै लग्गी। बोलो दाता रणपत देव महाराज की जय। कैली कि ओह् बड़ा ठंडा देवता ऐ, बड़ा दयालु देवता ऐ, जिसदा नां दाता। दाता होंदा देने आह्ला, हर कुसै गी देने आह्ला, ओह्दा नां दाता। ते दाते दे चरणें च बैठे दे आं ते फिर कमी करी। कदें अज्ज धोड़ी कोई दाते दे दरबार च खाली गेआ? नेईं गेआ महाराज। आखदे ना, "निश्चा दे फल दिंदा दाता, जो कोई निश्चा धारी। अन्ने नूं लोइयां, गूंगे नूं जीभां, कोढ़े दे कष्ट नवारी। बेअंशां दे अंश जगांदा ते निरतारे नूं तारी। दाता देव।" दाते दी महिमा भी बड़ी न्यारी है। तो मैं सना रहा, उस्सै समें भूंड महाराज कमला ओह्दे फुल्ला पर सेई गे। बड़े सोह्ने फुल्ल हे गुट्टे दे, भूंडा गी नींदर आई गेई। मधुमक्खी ओह्दे लेई खाने लेई कुतै शैह्द लैन उठी गेई। भूंड सुत्ते दा हा। इन्ने चिरा गी राजे दा माली आया। राजा पूजा करदा हा ते फुल्ल हे बड्डा उ'ऐ। ओह् राजे दे माली ने उ'ऐ जेह्ड़ा फुल्ल खोह्ता जेह्दे उप्पर भूंड महाराज सुत्ते दे। टोकरे च फुल्ल पाए ते भूंड जा महाराज चली गे राजे दे मैह्ल। जिन्न लंबड़े दे गोहे दे कदें बाहर नहीं निकलेआ ते राजे दे मैह्ल च पुज्जी गे। पर कारण केह्? संग कोह्दा? मधुमक्खी। महाराज आखदे हे, मधुमक्खी दा संग करना, भूंडा दा संग नहीं। तरिया। ओह् माली ने टोकरे च फुल्ल पाए ते लेई गेआ, राजे ने पूजा करनी ही। राजे ने उ'ऐ जेह्ड़ा भूंडा आह्ला फुल्ल हा, जाई शंकर भगवान दे उप्पर चढ़ाया, जाई शिव जी दे चढ़ी गेआ भूंड महाराज। ओह् लंबड़े दे गोहे च रौह्ने आह्ला भूंड अज्ज मंदर पुज्जी, मंदर इ'यां पुज्जना होंदा, ओह् बी कादसी आह्ले दिन। अज्ज कादसी ऐ। कादसी गी ते आखदे 40 मीलें दूर उप्पर बी कथा लब्भे ते सुनी लैनी। कादसी भगवान गी अति प्यारी ऐ। कादसी गी भामें इक श्लोक गै भागवत दा सुनना, जरूर सुनना। जेह्ड़ा कादसी गी भगवान दी कथा नहीं सुनदा, ओह्दे पुन्न खत्म होई जंदे। जि'यां सारे व्रतें च कादसी दा व्रत उत्तम ऐ, श्रेष्ठ ऐ। आखदे उस्सै समें अज्ज भूंड जी मंदर पुज्जी। मंदर पुज्जने लेई पुन्न चाहिदे होंदे। सारी बंदा नहीं आई सकदा। आह्ले दी किरपा, नेईं ते मंदर च सारें दे बस दा नहीं। अज्ज भूंड जेह्ड़ा लंबड़ें दे गोहे च गै सारी उम्र कड्ढी ओड़ी, अज्ज मंदर चली गे, शिव जी दे मंदर। पर संग कोह्दा? मधुमक्खी। महाराज आखदे हे, राजे ने ओह् भूंडा आह्ला फुल्ल शिव जी दे उप्पर जाई चढ़ाया, भूंड शिव जी दे मंदर पुज्जी गेआ। महाराज जी, शामी मौके पुजारी आया, उन्हें सवेरे आह्ले फुल्ल सारे कट्ठे कीते, टोकरे च पाए ते फुल्ल परवाई ओड़े गंगा। अज्ज भूंड महाराज गंगा पुज्जी गे। गंगा कौन पुजदा? जिदे अनेक जन्में दे पुन्न होन। और जेह्ड़ा गंगा पुज्जी, ओह् स्वर्ग पुज्जी। गंगा दे बारे च ते साढ़ा अग्नि पुराण एह् गल्ल आखदा ऐ कि जेह्ड़ा इक बारी गंगा दी जै बोलदा, ओह्दे 100 जन्म दे पाप खत्म होई जंदे न। जेह्ड़ा इक बारी गंगा दे दर्शन करदा, ओह्दे 200 जन्म दे पाप खत्म होई जंदे न। और जेह्ड़ा इक बारी गंगा स्नान करदा, ओह्दे 1000 जन्म दे पाप खत्म होई जंदे न। एह् अग्नि पुराण च लिखे दा। बोलो गंगा मैया की। आखदे कोई हजारें मीलें दूरें उप्परा गंगे, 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 गंगे करी ओड़े ते गंगा उत्थूं पाप खिच्ची लैंदी। गंगा कोई नदी नहीं है, गंगा नदी दे रूप विच कृष्ण, कृष्ण ने गै गंगा दा रूप धारण कीते दा, असें लोकें दे पाप धोने। अज्ज भूंड जी जेह्ड़ा लंबड़े दे गोहे च मरना हा, अज्ज पुज्जी गेआ गंगा। गंगा दी लैह्रें च भूंड नंद लै दा, ते जेह्ड़ा गंगा पुज्जी गेआ, ओह् स्वर्ग पुज्जी गेआ। महाराज आखदे, जिसलै मधुमक्खी शैह्द लेइयै आई, ते हून में मित्तरा गी कोई भोजन करवाई लैनी आं, न्हारी करवाई लैनी आं। जिसलै शैह्द लेइयै आई, ते भूंड महाराज उत्थै आ गे, ओह् फुल्ल गै निं जित्थै उसी ब्हाली गेदी। मधुमक्खी गी चिंता बनी गेई कि मेरा मित्तर कुत्थै गेआ। उन्नै आखना, "भला मित्तर मेरा, मेरे ने धोखा करी।" महाराज जी, मधुमक्खी पता करदे करदे गेई, पता लग्गा कि ओह् फुल्ल माली लेई गेआ। माली ने राजे गी दित्ता, राजे ने शिव जी दे चढ़ाया। फिर बेचारी ओह् मधुमक्खी मंदर गेई, दिक्खेआ भूंड उत्थै बी है, भूंड चली गेदा गंगा। फिर पता लग्गा ओह् फुल्ल कुत्थै गेआ भूंड आह्ला, पता लग्गा ओह् पुजारी ने गंगा परवाही ओड़ेआ। जिसलै मधुमक्खी गंगा पुज्जी अपने मित्तरा दा हाल पुच्छने लेई, ते अग्गे भूंड महाराज फुल्ला पर बैठे दा ते गंगा दी लैह्रें च नंद लै दा। इन्ने धड़ी मधुमक्खी आई गेई, आखन लगी, "मित्तर, आ, मी तेरे लेई कोई ब्रेकफास्ट लेआंदी ऐ, आ कोई लंच करी लै, डिनर करी लै, ब्रेकफास्ट करी लै।" भूंड महाराज आखन लगा, "धन्यवाद तेरा देवी, जेह्ड़ा गंगा पुज्जी गेआ, ओह् भगवान दे घर पुज्जी गेआ। शुक्रिया तेरा कि तेरा संग कीता ते अज्ज मैं गंगा पुज्जा। तेरा संग कीता ते अज्ज मैं मंदर पुज्जा, तेरा संग कीता ते हुन मैं भगवान दे घर जा ना। हुन वापस कुत्थै सद्दा दी ऐ? हां, जे तू मेरा संग करदी ते लंबड़े दे गोहे च मरी जाना हा।" एह् महाराज आखदे, महाराज आखदे, संग करना ते मधुमक्खी दा करना, भूंडा दा संग नहीं करना। 100 बारी नरक देई ओड़ेआ परमात्मा, कुसंगत नहीं। 100 बारी नरक देई ओड़ेआ, कुसंगत नहीं होंदी। कुसंगत नरक कोलू भैड़े। नरका विच गेदे ते पाप खत्म होंदे, पर कुसंगत च बुरे बंदे दी संगत बंदे दे केईं जन्म बर्बाद करी ओड़दी। बाली नहीं ही माड़ा, बाली नहीं ही माड़ा, बाली दी संगत माड़ी, क्योंकि ओह् रावण दी संगत करदा। कर्ण नहीं ही माड़ा, कर्ण दी संगत माड़ी, क्योंकि ओह् दुर्योधन दा संग करदा। इस करियै संग करना मधुमक्खी दा, भूंडा दा संग। जेह्ड़ा बंदा तुसेंगी मंदर लेई जाए, जेह्ड़ा बंदा तुसेंगी सत्संग लेई जाए, जेह्ड़ा बंदा तुसेंगी गंगा लेई जाए, जेह्ड़ा बंदा थुआड़े कोलू पुन्न कराए, ओह्दे कोलू बड्डा सज्जन थुआड़ा कोई, ओह्दे कोलू बड्डा मित्तर थुआड़ा कोई। तो मैं सना दा हा, आओ उस गंगा दे किनारे चलचे, जित्थे 88,000 ऋषि मुनियों के बीच माँ गंगा की पवित्र वेदी पर बैठे सुखदेव भगवान राजा परीक्षित को कहते हैं, राजन, जो लोग श्रीमद् भागवत महापुराण की कथा को सुनते हैं, वो इस भव सागर से पार हो जाते हैं। ओह् सुखी होई जंदे जेह्ड़े परमात्मा दे चरणें लग्गे। भगवान आखदे, जो मेरा नाम लेता है, मैं उसको मूल्यवान बना देता हूँ। कोई मेरा नाम ते लेइयै दिक्खे। बात साफ नहीं आ रही, ये इको ज्यादा लग रहा है। तो मैं सना दा हा, उस समय सुखदेव भगवान राजे परीक्षित गी सना दे कि राजन, नारायण। इक राजा त्रिशंकु होए। राजा त्रिशंकु इक दिन अपने गुरु वशिष्ठ कोल गए। आखन लगे, गुरुदेव, ऐसा कोई नाम देओ जेह्दे कन्नै मैं डायरेक्ट गै स्वर्गै चली जां। गुरु वशिष्ठ ने आख्या, राजा, ऐसा कोई नाम नहीं है, ऐसा कोई मंत्र नहीं है जेह्ड़ा बंदे गी डायरेक्ट स्वर्ग पजाई ओड़े। नाम गुरु दिंदा ते जप उसी आपूं करना पौंदा। गुरु ने रस्ता दस्सना, मेहनत उसी आपूं करनी पौंदी। आखन लगा, गुरु जी, फिर मैं तुसें गुरु नहीं बनाना, मैं आपे कोई गुरु होर बनाई लैना। मिगी ओह् गुरु चाहिदा जेह्ड़ा मेहनत नहीं करां ते डायरेक्ट स्वर्ग भेजी ओड़े। उन्नै आखेआ, भ्रा मेरेआ, फिर मी तुगी नहीं भेजी सकदा। राजा त्रिशंकु ने अपना गुरु छोड़ी ओड़ेआ, गुरु विश्वामित्र कोल उठी। हुन विश्वामित्र दी ते गुरु वशिष्ठ दी आपूं बिच्चें लगदी। विश्वामित्र राजा हा, लेकिन राजे परा ब्राह्मण बने ते गुरु वशिष्ठ खानदानी ब्राह्मण। विश्वामित्र राज छोड़ियै ते ब्राह्मण की बनी? विश्वामित्र जिल्ले राजा हा ना, ते इक बारी अपनी चतुरंगनी सेना लेइयै इ'यां जंगलें च फिरा दा हा, ते फिरदा फिरदा गुरु वशिष्ठ दे आश्रम टुरी गेआ। जिल्ले गुरु वशिष्ठ ने दिक्खेआ राजा आया, ते राजा भगवान दा अंश होंदा। गुरु वशिष्ठ ने राजे गी आखेआ, महाराज, मेरा अतिथि सत्कार स्वीकार करो। घर कोई भी आई जाए ते अतिथि जेह्ड़ा भगवान दा रूप होंदा। आखदे नहीं है, जगत गुरु ब्राह्मण, ब्राह्मण गुरु सन्यासी, सन्यासी गुरु सन्यासी दा भी गुरु अतिथि। ना जाने किस वेश में नारायण मिल जाए। पता नहीं केड़े रूपा च भगवान ने आई जाना। इस करियै सन्यासी कोलू भी बड्डा गुरु अतिथि, जेड़ा रुट्टी दे टैम I जाए। अतिथि सत्कार सब तो उच्ची चीज। रामचरित मानस दे विच दस्से दा ऐ कि जिनें घरें अतिथियें दा मान सम्मान होंदा ऐ, उनें घरें विच भगवान तेरा वास होंदा। जिसलै राजा दशरथ मरी गेआ ना, ते भरत जेह्ड़ा इ'यां मुंडी ख'ल्ल करियै ते सोचा दा हा ते मेरा पिता मरी गेआ, मेरा बड्डा भ्राऽ बनवास चली गेआ, इ'यां मुंडी सुट्टियै ते रोआ दा। गुरु वशिष्ठ आए, आखन लगे, "भरत, केह् सोचा दा? तेरा पिता ते तुगी राज देई गेदा ऐ, कैह्दे बारे च सोचा दा?" आखदा, "महाराज, मेरा पिता इन्ना अच्छा हा, मिगी दर्शन नहीं होए, ओह् मरी गेई।" ते गुरु वशिष्ठ ने केह् आखेआ, सुनो, बड़ियां सुंदर गल्लां आखियां रमायण दे विच। गुरु वशिष्ठ ने आखेआ, "भरत, तेरा पिता सोचने जोगे नहीं है, तेरा पिता सोचने जोगे नहीं है, क्योंकि तेरा पिता सोचने जोगे कैह्दा ऐ? जेह्दे घर पुत्तर भगवान बनियै आए दा, भगवान पुत्तर बनियै आए दा, ओह् सोचने जोगे थोड़े ऐ।" ते भरत पुछदा, "गुरु जी, फिर सोचने जोगे कौन मनुक्ख ऐ?" गुरु वशिष्ठ ने आखेआ, "राजन, सोचने जोगे ओह् ब्राह्मण ऐ, जेह्ड़ा ब्राह्मण दे घर जन्म लेइयै ते त्रिकाल संध्या नेईं करे, ओह् केह्ड़े नरक आई जा?" एह् रामचरित मानस। सोचने जोगे ओह् ब्राह्मण ऐ, जेह्ड़ा ब्राह्मण दे घर जन्म लेइयै पूजा नेईं करे, त्रिकाल संध्या, चलो त्रिकाल नेईं, इक टैम दी गै करे, ओह् ब्राह्मण किस नरक आई जाग? सोचने जोगे ओह् क्षत्री ऐ, जेह्ड़ा क्षत्री दे घर जन्म लेइयै गौ ब्राह्मण दी सेवा नहीं करदा, ओह् केह्ड़े नरक आई जाग? सोचने जोगे ओह् वैश्य ऐ, सोचने जोगे ओह् बनिया ऐ कि जेह्ड़ा धन कट्ठा करियै ते ओह्दे कन्नै सत्कर्म नहीं करदा, ओह्दे कन्नै अच्छे कर्म नहीं करदा, ओह् बंदा किस नरक आई जाग? सोचने जोगे ओह् सन्यासी ऐ, जेह्ड़ा साधु बनियै ते धन कट्ठा करै, ओह् केह्ड़े नरक आई जाग? सोचने जोगे ओह् अतिथि ऐ, जेह्दे घरा साधु ब्राह्मण भुक्खा उठी जंदा, ओह् केह्ड़े नरक आई जाग? सोचने जोगे ओह् स्त्री ऐ, जेह्ड़ी अपने पति कन्नै छल कपट करदी ऐ, ओह् किस नरक गी जाग? एह् सोचने जोगे लोक न। एह् गुरु वशिष्ठ ने आखेआ, इं'दे बारे च सोचना। सोचने जोगे ओह् पुत्तर ऐ, जेह्ड़ा मां प्यो दी आज्ञा दा पालन नहीं करदा, ओह् किस नरक आई जाग? सोचने जोगे ओह् शिष्य ऐ, जेह्ड़ा गुरु दी आज्ञा दा पालन नहीं करदा। फिर लास्ट च गुरु वशिष्ठ ने आखेआ कि सोचने जोगे ओह् मनुक्ख ऐ, जिसी कुसै मंदर दा प्रधान बनने दा मौका मिलदा ऐ, कुसै धार्मिक संस्था दा प्रधान बनने दा मौका मिलदा ऐ, कुसै गौशाला दा प्रधान बनने दा मौका मिलदा ऐ, ते लोक उसी मंदर लेई पैसे दिंदे न, गौशाला लेई पैसे दिंदे न। अगर ओह् पैसे अपने पैसें च बरतदा ऐ, ते सोचने जोगे ओह् मनुक्ख ऐ कि ओह् किस जोनी च जाग, ओह् प्रेत जोनी च जाग। सुना दे? एह् लोक सोचने जोगे। इं'दे बारे च सोचना, इं'दा केह् बनना? तेरा पिता सोचने जोगे नहीं है। सोचने जोगे ओह् बंदा ऐ जिसी मंदर दा प्रधान तुसें बनाया, फिर लोक उसी पैसे देआ दे न, ओह् पैसे अगर अपने पैसें च मलाई लैंदा ते ओह् सोचने जोगे ऐ कि ओह् प्रेत जोनी च हजारां साल जा। इस करियै प्रधान बनना ते ओह् जेह्ड़ा लोक पैसा देन, ओह् बोझा बक्खरा रक्खना। ओह् कुतै अपने पैसें च पैसा नहीं मिलाना, ओह् बंदा प्रेत बनदा। एह् रमायण दे विच लिखे दा। मैं सना दा हा राजे त्रिशंकु, विश्वामित्र जिसले चतुरंगनी सेना लेइयै राजे उप्परा ब्राह्मण कि'यां बनेआ? ऐ ते राजा, खत्तरी विश्वामित्र। जिसलै गुरु वशिष्ठ दे घर गेआ, गुरु वशिष्ठ ने आखेआ, "राजन, मेरा अतिथि स्वीकार करो।" उन्न आखेआ, "यार, तू इक कुल्ली च रौह्ना, मेरे कन्नै चतुरंगनी सेना, तू ते मिगी पानी बी निं पलाई सकदा, तेरा अतिथि कुत्थूं सत्कार करना, स्वीकार करना? मेरे कन्नै इन्ने लोक न, में राजा आं, तू ते चाह् बी निं पलाई सकदा मिगी।" उन्न आखेआ, "महाराज, अजें तुसें ब्राह्मण दी महिमा निं दिक्खी। तुस बवो।" राजा बेही गेआ, विश्वामित्र अपनी सेना लेइयै। गुरु वशिष्ठ ने उस मौके अपनी नंदनी गौ गी आखेआ, गौ माता गी आखेआ, "गौ माता, एह् जेह्ड़ी राजे कन्नै सेना आई दी ऐ हजारें दे स्हाबा, इं'दे लेई बने बनाए दे सप्पन पदार्थ थालियें च आई जाने चाहिदे। जिन्ने लोक न, इन्नियां गै थालियां सुन्ने दियां आई जान ते ओह्दे बिच एह् प्रसाद खान।" महाराज, मिंट सकैंट नहीं लग्गा, सुन्ने दियां थालियां आई गेइयां, सप्पन पदार्थ आई गे। इन्ना स्वागत होया, इन्ना स्वागत होया विश्वामित्र दा। विश्वामित्र हैरान होई गेआ, इक कुल्ली च रौह्ने आह्ला बाबा, इक कक्खें दी कुल्ली च रौह्ने आह्ला साधु, इन्नी सेवा मी इक राजा नहीं करी सकदा, जिन्नी सेवा इस ब्राह्मण ने करी ओड़ी। धिक्कार ऐ मेरा राजा बनना। राजे कोलू भी श्रेष्ठ ब्राह्मण। पैह्ले ब्राह्मण राजे नहीं बनदे। ब्राह्मण वैसे भूदेव न, धरती दे देवता ब्राह्मण न, लेकिन ब्राह्मण राजा बनांदे हे, क्योंकि ओह् तपस्या करदे हे। तपस्या च आनंद ऐ, तपस्या च मजा ऐ, तपस्या च स्वाद ऐ। तपस्या बंदे गी पाप कोलू बचांदी। तपस्या जेहा नजारा है कोई, मजा कोई? मैं सना दा हा कि अज्ज मैं पद्म पुराण इ'यां सवेरे ठौकरें दी पूजा करा दा हा, ठौकरें गी स्नान करवा दा हा, ते इ'यां पद्म पुराण मैं कोल खोह्लेआ, ओह्दे च लिखे दा कि जित्थै 12 मूर्तियां सालीग्राम दियां होन, दक्षिणवर्ती शंख होवे, गोमती चक्र होवे, 5 योजन एरिया महातीर्थ बनेआ। महातीर्थ। 5 कोस दे विच कोई कीड़ा भी मरे ते ओह् नरका गी नहीं जंदा, बैकुंठ गी जंदा ऐ, जित्थै 12 मूर्तियां सालीग्राम दियां, दक्षिणवर्ती शंख और गोमती चक्र। 5 कोस, 1 क्रोश, 5 कोस चमुखे, ओह् महातीर्थ मन्नेआ जंदा। कीड़ा भी मरे ते ओह् भी बैकुंठ गी जंदा ऐ, जित्थै सालीग्राम दा 12 मूर्तियां, गोमती चक्र हो, दक्षिणवर्ती शंख हो, तुलसी विराजमान। कीड़ा भी मरे ते ओह् भी बैकुंठ गी। इन्ना महिमा ऐ सालीग्राम दे पूजन। तां आखदे, अंदर मैह्लें बावे मते ने ठाकर पूजा। और दस्से दा कि ठाकर पूजा करने आह्ला ब्राह्मण गी हर यज्ञ करने दा फल लब्भी जंदा, हर तीर्थ दा फल प्राप्त होई जंदा। इन्नी महिमा ओह्दे च दस्सी दी। अज्ज ते कादसी ऐ, कादसी दी ते महिमा गै बड़ी। तो मैं सना दा हा, ठाकर पूजा करदे हे दाता रणपत देव दे पिता, ते पूजा करदे गै पता लग्गी गेआ कि मेरा अंत समां आई गेआ। इन्ना निर्मल मन होई गेदा हा, इन्ना साफ मन होई गेदा हा, ते निर्मल मन विच भगवान दा वास हुंदा ऐ। भगवान ने आखे दा ना, निर्मल मन जन सो मोहि पावा, मोहि कपट छल छिदर न भावा। श्री राम जय राम जय जय राम। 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 इन्ना निर्मल मन होई गेदा हा बावे लद्दे दा, पूजा करी करी इन्ना निर्मल मन कि पूजा करदे करदे पता लग्गी गेआ कि मेरा अंत समां ऐ। पूजा करदे, जप करदे, मैं नहीं आखा दा, कारक आखा दा। अंदर मैह्लें बावे लद्दे ने ठौकर पूजा लाई। ठौकरें दी पूजा करदा बावा हाकम नगरी। सुड़की माला पिंड च गोदा, हरि हरि राम ध्याई। सद्दी लैंदा रणपत दाता, लैंदा कोल बलाई। अंत समां हुन ढुकी पेआ बच्चा मिगी, दे मिगी गीता सनाई। क्या बात। पैह्ले पता लग्गी गेआ कि मेरा अंत समां आई, गीता सनाओ हुन। किन्नी पूजा हो, क्योंकि ठौकरें दी पूजा करे, सालीग्राम दी पूजा करे। सालीग्राम दी पूजा बंदे दे ढिड्ड गी साफ करी ओड़े। ढिड्ड दे अंदर मैल रौह्नी। हत्थ पैर धोते दाते ने, ली आया गीता दी पोथी। ज्यों ज्यों रनुआ गीता सनांदा, लोथ गई कलम। रामचंदा भेजे न गण, लेई गे पंगे लाई। रोंदा रेही गेआ रणपत दाता, रोंदी आलमा। वाह। धन्न दाता दे, धन्न दाता। ओह् कम्म करी ओड़े 12 सालें दी उम्रें च महाराज। उम्र 12 साल, कोई दिव्य जोत आई दी ही उप्परा, सूरज आंग लेखा। सरपैंची भी करी ओड़ी, परोह्ती भी करी ओड़ी, सब कुछ करी ओड़ेआ। ठौकरें दी पूजा भी करी ओड़ी। 12 साल दा बच्चा 84 पिंडें दा परोह्त बल्ला दा। मैं तां सना दा हा, धन्न दाते। तो उस्सा समय मैं सना दा हा कि विश्वामित्र र्हान होई गेआ, यार, ब्राह्मण श्रेष्ठ ऐ राजे कोलू, मी राजा होइयै अगर मेरे कोल 10 बंदे आई जान ते मैं इन्नी सेवा नहीं करी सकदा जिन्नी इन्ने कुल्ली च रौंह्दे ब्राह्मण ने हजारें बंदे दी सेवा करी ओड़ी। मैंटें सकैंटें च। विश्वामित्र ने पुच्छेआ, "हे ब्राह्मण देवता, मिगी दस्सो कि इन्नी तौले गर्म गर्म रुट्टी, सपन पदार्थ कुत्थों आए?" उन्नै आखेआ, "महाराज, गौ माता दी किरपा, इस गौ माता दी किरपा।" अच्छा, फिर एह् गौ माता ते मेरे कोल होनी चाहिदी। विश्वामित्र आखा दा, "इ'यै लेई गौ ते राजे कोल चाहिदी, तू केह् करनी ब्राह्मणा? राजे कोल 100 बंदा आवा दा, 100 जा दा, इ'यै लेई गौ गी देई ओड़।" गुरु वशिष्ठ ने आखेआ, "एह् गौ मिगी गिफ्ट थ्होई, क्योंकि मैं ठौकरें दी पूजा करनी ऐ, मैं सालीग्राम दा पूजन करना होंदा, सालीग्राम दा पूजन गौ बगैरा होंदा गै नहीं। साली गौ बगैरा यज्ञ नहीं होते, यज्ञ गौ माता बगैर कि'यां होने? पंच गव्य दी जरूरत ऐ, दुद्ध दी जरूरत ऐ, घ्यो दी जरूरत ऐ, देहीं दी जरूरत ऐ, गूत्र दी जरूरत ऐ, गोहे दी जरूरत ऐ। एह् ते पंच गव्य न। गवा बगैरा यज्ञ नहीं होंदे, इस करियै गौ ब्राह्मण कोल गै चाहिदी। उ'नें आखेआ, "नेईं देनी।" उ'नें आखेआ, "लेई जा, जे जंदी ऐ ते लेई जा।" महाराज जी, गौ माता ने गै सारी सेना राही ओड़ी विश्वामित्र। इक गौ ने गै इन्नी सेना त्यार कीती जेह्दे कन्नै विश्वामित्र दे हत्थ खड़े करी ओड़े। उस दिना कोलू विश्वामित्र ने सोचेआ, धिक्कार ऐ, राजे कोलू ब्राह्मण श्रेष्ठ ऐ, मैं ब्राह्मण बनना। अज्ज दे बाद च मैं ब्राह्मण बनना। तो विश्वामित्र ने गायत्री सिद्ध कीती। गायत्री दा करोड़ें दे स्हाबा जप। गायत्री जपे बगैर ब्राह्मण बनदा बी नहीं। गायत्री ते बंदे गी ब्राह्मण बनांदी। जिन गायत्री नहीं जपी दी, ओह् ब्राह्मण होई गै नहीं सकदा। उस्सै समें विश्वामित्र ने इन्ना जप कीता, इन्ना जप कीता कि महाराज जी, राजे परा ब्राह्मण, ब्रह्म ऋषि दी पदवी प्राप्त करनी बड़ा मुश्कल ऐ। इक वर्ण च दूए वर्ण च जाना, बड़ी मेहनत दी जरूरत होंदी ऐ, बड़ी मेहनत। इक वर्ण च दूए वर्ण च प्रवेश करना कोई थोड़ी मेहनत चाहिदी, बड़ी मेहनत चाहिदी। और विश्वामित्र ने ओह् मेहनत करियै ब्रह्म ऋषि दी पदवी पाई, गायत्री जप कर, गायत्री सिद्ध कीती। फिर विश्वामित्र ने उस गायत्री गी श्राप दित्ते ऐ, जिन्ने धोड़ी विश्वामित्र दा नां नहीं बंदा लाए, गायत्री जपने दा ओह् अधिकारी गै नहीं। आखदे उस समें राजे त्रिशंकु ने आखेआ, "मैं फिर विश्वामित्र गी गुरु बनाई लैना, जे तू मिगी सुर्ग नहीं भेजी सकदा ते मैं तुगी गुरु कैह्ली बनां?" उन्नै आखेआ, "जा बनाई लै।" राजा त्रिशंकु विश्वामित्र कोल गेआ, आखन लगा, "मैं अपना गुरु छोड़ी आया, हून मैं तुगी गुरु बनाना।" कैह्दे वास्ते? मैं जप नहीं करना, ऐसा मंत्र चाहिदा जेह्ड़ा मिगी डायरेक्ट स्वर्ग पजाई ओड़े। ते विश्वामित्र ने सोचेआ, जे राजा मेरा चेला बनी गेआ ते सारी दुनिया मेरी चेले बनी जानी, कोई बड्डा बंदा चेला चाहिदा, कोई बड्डा बंदा चेला होग ते टौह्र बनग। पर उ'आं इक गल्ल मैं तुसेंगी दस्सना, जिन्ने बड्डे चेले होंदे ना, इन्ने गै धूं ज्यादा दिंदे। विश्वदेव ने भी इंद्र गी चेला बनाया ते बाद च इंद्र ने ओह्दा गै सिर कट्टी ओड़ेआ। एह् बड्डे बंदे नहीं ऐ पाप कोलू डरदे। चेले निक्के निक्के बनाने, बड्डे बनाने दी लोड़ ऐ। बड्डे बंदे दे अंदर भक्ति नहीं होंदी। भक्ति हमेशा कुसा गरीब दे विच होंदी। मेरा सतगुरु यार गरीबां दा, की लैना बड्डेआं बन के, मेरा सतगुरु यार गरीबां दा। सोटा बन के वेख नजारा, दसवें विच मिले गुरु प्यारा। वेख लै सिमरन करके, मेरा सतगुरु यार गरीबां। अज्ज धोड़ी दिक्खो, गुरु बनेआ कोई गरीबें दा। गरीब कोल भक्ति होंदी ऐ, प्यार होंदा ऐ। उस्सै समें विश्वामित्र ने राजे त्रिशंकु गी स्वर्ग ते भेजेआ, स्वर्ग भेजी ओड़ेआ, पर अपनी कमाई है नहीं। जेह्ड़ा बंदा इ'यां कुसा दे सिरा पर बुड़के, ओह्दा केह् फायदा? ओह्दा फायदा कोई नहीं। अपनी मेहनत चाहिदी, अपनी कमाई चाहिदी। अपनी कमाई है नहीं, विश्वामित्र दी कमाई कन्नै स्वर्ग गेदा हा। उत्थै जाइयै इंद्र गी पता लगा, उन्नै भुंगड़ी दा फड़ेआ ते छंडियै ख'ल्ल मारेआ। अपनी कमाई कोई नहीं। जिसलै ख'ल्ल डिग्गा दा हा, लोट पोट होए दा हा, आखन लगा, "गुरु जी, धोखा, धोखा।" उन्नै आखेआ, "बेटा, धोखा उ'नें लोकें कन्नै होंदा जेह्ड़े कुसा दे सिरा पर बुड़कदे, उं'दे कन्नै धोखे होंदे।" ते विश्वामित्र ने आखेआ, "केह् होआ?" आखन लगा, "गुरु जी, स्वर्ग च कड्ढी ओड़ेआ।" गुरु ने उप्पर गै टंगी ओड़ेआ, मंत्र कन्नै उप्पर गै लटकाई ओड़ेआ। ना ओह् सुर्गा जोड़ा रेहा ते ना ओह् धरती जोड़ा रेहा। उन्नै आखेआ, "चिंता नेईं कर, तेरे लेई में इक होर स्वर्ग त्यार करी ओड़ेआ।" स्वर्ग ते बनाया, पर ओह् नकली स्वर्ग, ओह् नकली फुल्ल होंदे ते बड़े शैल, पर उं'दे च खुशबू नेईं होंदी। असली चीज असली होंदी, नकली नकली होंदी। उस राजे त्रिशंकु दे घर पुत्तर होए सत्यवादी राजा हरिश्चंद्र। हरिश्चंद्र राजा, सत्यवादी राजा। में तुसें पैह्ले दिन सनाया, दो राजे जींदे स्वर्ग गे, इक धर्मराज युधिष्ठिर ते इक राजा हरिश्चंद्र, क्योंकि दोए सत्यवादी राजे। राजा हरिश्चंद्र दे घर संतान नेईं ऐ, औलाद नेईं ऐ। राजे हरिश्चंद्र ने इक दिन गुरु वशिष्ठ गी पुच्छेआ, "गुरुदेव, मेरे घर पुत्तर हैनी, औलाद हैनी, केह् करां?" उन्नै आखेआ, "इ'यां कर, पुत्तर देवी देवता बी देई ओड़दे। तू इक देवता गी मोहरा रक्ख ते ओह्दे अग्गें सुक्खन सुक्ख ते आपे तुगी पुत्तर देई ओड़दा। जेह्ड़ा बी तेरा कोई इश्ट ऐ।" आखन लगा, "में ज्यादा वरुण देव गी मन्नना।" उन्नै आखेआ, "ठीक ऐ, देवता पुत्तर देई ओड़दे।" उन्न वरुण देवता अग्गें सुक्खन सुक्खी, "भई मी तेरे अग्गें फलानी सुक्खन चाढ़ङ, मेरे घर पुत्तर हो, तेरे लेई में पुत्रेष्टि यज्ञ करङ, पुत्तर प्राप्ति लेई यज्ञ करङ जे पुत्तर होया।" चलो, वरुण देवता दी कृपा कन्नै सत्यवादी राजा हरिचंद्र दे घर पुत्तर होई। देवता देई ओड़दे, पुत्तर होई गेआ। पुत्तर ते होया, पर राजा हरिचंद्र पुत्तर दे मोह च इन्ना फसेआ कि सुक्खन भुल्ली गेआ। सुक्खन चाढ़ना गै भुल्ली गेआ। जेह्ड़े लोक सुक्खना सुक्खियै सुक्खन भुल्ली जंदे, उ'नें लोकें गी बमारियां ते रोग लगदे। ओह् बमारियां फिर दवाइयें कन्नै ठीक होंदियां, क्योंकि ओह् देवी देवतें दा कोप होंदा। अवल ते सुक्खन सुक्खनी निं, जे सुक्खनी ते ओह् चाढ़नी जरूर। राजे हरिचंद्र ने सुक्खन सुक्खी दी ही, पर पुत्तर थ्होया ते सुक्खन चाढ़ा दा नेईं। जिसलै 5 साल दा पुत्तर होई गेआ ते देवता आया, आखन लगा, "राजा, तू मड़ा सुक्खन सुक्खी ही, चाढ़ी आंदी।" आखला, "अजें केह् होया, 5 सालें दा होया, आपे चाढ़गे, केह्ड़ा कुतै नट्ठा रेहा।" 7 सालें दा बच्चा होई गेआ। फिर वरुण देव आया, "मड़ा राजा, सुक्खन ते चाढ़।" आखन लगा, "चाढ़गे, अजें केह् होया, एह् 7 सालें दा होया, होई लैन दे, 9 सालें दा चाढ़गे, केह्ड़े नट्ठा दे आं अस।" बस ओह् सुक्खन सुक्खी ओड़नी, चाढ़नी। फिर जिसलै देवता डांग मारदा ते फिर पता लगदा भी केह् ऐ। इस करियै सुक्खन सुक्खनी गै नेईं। जे सुक्खनी ते पैह्ले बंदोबस्त चाढ़ने दा करना। मतियां बुड्ढियां दाते दे जंदियां, आखदियां, "दाता, तेरे बट्टे चित्तरदी अ'ऊं।" ते जिसलै पोतरू होंदा ते मूंह बलाना छोड़ी ओड़दी बुड्ढी। ते रेही जंदे चतरोने आह्ले। फिर लगी पौंदियां पीड़ां। पुत्तर लेई गेई नूंह, बुड्ढियां ऐवें सुक्खना सुक्खी जा दियां। इस करियै तुस सुक्खना निं सुक्खा करो, तुस अपनियां लत्तां पीड़ां ठीक करो। मैं सना दा हा, उस्सै समें जिसलै तीसरी बारी वरुण देव आया, "राजा, सुक्खन निं चाढ़ी?" आखन लगा, "ओह् चाढ़गे, केह्ड़े नट्ठा दे आं?" उन्नै आखेआ, "अच्छा।" वरुण देवता ने कोप कीता, राजा हरिचंद्र बमार होई गे, खट्टा कन्नै जुड़ी। एह् देवतें दा कोप होंदा। खट्टा कन्नै जुड़ी गेआ, सुकदा गेआ राजा। टिल्ल मारी ओड़ी, सारियां दवाइयां, डाक्टर, वैद कट्ठे करी ले, पर राजा ठीक नहीं। जिसलै राजा ठीक नहीं होया, सुकदा सुकदा सुक्की गेआ। इक दिन राजे दा पुत्तर जुआन होई गेआ। उन्न मंत्रियें गी पुच्छेआ, "मंत्री जी, मेरे पिता गी बमारी केह् ऐ?" उ'नें आखेआ, "तेरे पिता ने तेरे जन्म कोलू पैह्ले सुक्खन सुक्खी ही ते चाढ़ी आई। इसी देवते दा कोप लग्गे दा, वरुण देवता दा कोप लग्गे दा, जेह्दे कन्नै बमार होए।" उस्सा समें, जि'यां तुस दिक्खेआ नी, केईं लोक सुक्खन सुक्खी जंदे इत्थै घगवाल नरसिंह मंदर, फिर ओह् बच्चा होंदा ते फिर उत्थै चढ़ांदे ते फिर बापस लेई जंदे। इ'यां गै तेरे पिता ने सुक्खन नी चाढ़ी दी। उ'न्नै आखेआ, "कोई गल्ल निं, सुक्खन गै चाढ़नी ना।" उ'न्नै आखेआ, "चलो, कुसै दा बच्चा मुल्लें खरीदियै चढ़ाई ओड़ना।" इक गरीब ब्राह्मण उस विश्वामित्र दा सक्का भनेआऽ, बड़ा गरीब। उस ब्राह्मण दे त्रै पुत्तर, तिन्न पुत्तर हन। राजे दे मंत्री गे, सुन्ने दे मोहरें दी थैली लेइयै उस ब्राह्मण गी आखन लगे, "तेरे तिन्न पुत्तर ने, इक देई ओड़, असें राजे दी सुक्खन मकानी, देवता अग्गें चढ़ाना।" ब्राह्मण गरीब हे, गरीबी बंदे कोलों सब कुछ करवांदे। जिसलै बड्डे पुत्तरा दा सौदा होन लगा ना, ते ओह् बड्डा पुत्तर जेह्ड़ा हा, ओह् मां ने फड़ी लेआ। आखन लगी, "मेरा बड्डा पुत्तर ऐ, एह् निं देना, बड़ा लाडला।" उ'न्नै आखेआ, "असें सुक्खन चाढ़नी ऐ, निक्का देई ओड़ो, असें सुक्खन चाढ़नी ऐ।" जिसलै निक्के पुत्तरा दा सौदा होन लगा ते ओह् प्यो ने फड़ी लेआ। आखन लगा, "मेरा निक्का पुत्तर ऐ, एह् मिगी लाडला, एह् निं देना।" उ'न्नै आखेआ, "नेईं देओ, सैंटर आह्ला देई ओड़ो।" उसदा नांऽ हा सुनासेन। उसी ना पिता ने फड़ेआ ते ना मां ने फड़ेआ, ओह्दा सौदा होई गेआ। ओह् कोई संत पुत्तर है, ओह् बेची ओड़ेआ मां प्यो ने। जिसलै हरिचंद्र राजे दी सुक्खन मकाने लेई सुनासेन गी फड़ियै लेआ दे हे, ते बलि देनी देवता अग्गें, रस्ते विच विश्वामित्र मिली गे। विश्वामित्र सक्का मामा लगदा हा। ते ओह् बच्चा फटोफट मामे दे पैरें पेई गेआ। आखदा, "मामा, मिगी बचा, मेरी रक्षा कर, मेरे माता पिता ने मिगी बेची ओड़ेआ, इ'नें बलि देई ओड़नी मिगी।" मामे ने आखेआ, "ओ राजा, अज्ज तू राजा ते लोकें दे पुत्तर मुल्लें खरीदा दा। अज्ज तू राजा ते लोकें दे पुत्तर मुल्लें खरीदा दा। हैं? तेरा पुत्तर नहीं है?" विश्वामित्र ने आखेआ, "बच्चू, चिंता नहीं कर।" विश्वामित्र ने सुनासेन गी इक मंत्र दित्ता। उ'न्नै आखेआ, "बच्चू, एह् मंत्र जपेआं, देवता तेरी बलि नहीं लै। तू इस मंत्र गी जपदा रहेआं, देवता तेरी बलि नहीं लै।" मंत्र च बड़ी शक्ति होंदी, मंत्रें दे वश च देवता होंदे। विश्वामित्र ने सुनासेन गी इक मंत्र देई ओड़ेआ, पर मना च विश्वामित्र ने आखेआ, "जा राजा, मैं भी विश्वामित्र ब्राह्मण नी, तू लोकें दे बच्चे मुल्लें खरीदिए ते बलियां देआ दा। मैं भी विश्वामित्र नी, जे भरी सभा च तेरा पुत्तर नी मुल्लें खरीदेआ ते मेरा नाम भी विश्वामित्र ब्राह्मण नी। उसलै तुगी पता लग्गे कि पुत्तर कि'यां बेचने होंदे।" मना च विश्वामित्र ने ठानी लेई कि राजे हरिचंद्र दा पुत्तर उस मुल्लें खरीदे। इसी पता लग्गे कि बच्चे कि'यां बेचने होंदे। ओह् जेह्ड़ा मंत्र जपदा हा सुनासेन, जेह्ड़ा विश्वामित्र ने मंत्र दित्ते दा हा, उस मंत्र दे प्रभाव कन्नै जिसलै ओह्दी बलि देन लगे ते ओह् देवता प्रकट होई गेआ। ओह् आखन लगा, "ब्राह्मण ऐ, इस ब्राह्मण दी मी बलि नहीं लैनी, क्योंकि ब्रह्म हत्या मिगी लग्गी जानी, मैं नहीं दी बलि लैनी। हां, एह् ऐ, इस दी मैं बलि नहीं लैनी।" उन्न बलि नहीं लेई ते राजे दा दुख भी दूर करी ओड़ेआ। जि'यां काली माता अग्गें जड़ भरत दी आखा दे हे ना, "कर मुंडी नींदी, तेरी मुंडी बड्ढनी ते काली माता अग्गें चढ़ानी।" जड़ भरत ब्राह्मण हे। जिसलै काली माता अग्गें मुंडी चाढ़न लगे ते काली माता सच्चें दी प्रकट होई, आखन लगी, "ओह् ब्राह्मण मारियै ते मिगी ब्रह्म हत्या लांदे। एह् रब्ब दा भजन करने आह्ला ब्राह्मण मेरे बलि देआ दे।" ब्रह्म हत्या कोलू हर कोई डरदा ऐ। लिखे दा ना, "गौ ब्राह्मण दी हत्या जुग जुग दी मिटदी।" एह् निं। उसलै ब्राह्मण मारने दी हत्या जुग जुग निं मिटदी। चोलो पुछदा ना बांगी, 60 सुआरें बांगी चाढ़ के ते चोलो दे हारन आई। बांगी जिसलै 60 सुआरें उप्पर चलदा हा, 60 सुआर ओह्दे कन्नै जंदे। ते जिसलै चोलो दे हारन आया ते चोलो पुछदा, "बोले चोलो वचन करे जिन बांगी गी पुछने जाई, भई भ्रा कुदरा दी कीती ऐ चढ़ाई?" तो आखदा, "अज्ज गुरु परोह्त मारना, अज्ज दाता मारना।" ते उसलै चोलो दा शरीर कंबेआ, थर थर कंबेआ। आखन लगा, "आपूं भरावा नरका ही चलेआ ते सभा लेई चलेआ सारी। गौ ब्राह्मण दी हत्या भरावा जुग जुग मिटनी नहीं।" एह् निं मिटनी, एह् जुग जुग निं मिटनी। एह् जेह्ड़ा पाप लग्गी जाना ना, एह् पाप जब तक सूरज चन्न धरती रौह्नी ऐ, कलंक लग्गी जाना सानू। एह् निं मिटना। एह् कलंक होंदा ऐ। पर आखदे, बुद्धि गै बंदे दी भ्रिश्ट होवे ते उत्थै करना केह्? उस्सै समें में सना दा हा कि राजा ते ठीक होई गेआ, पर सुनासेप घर निं गेआ, मां प्यो ने बेची ओड़े दा। जिसलै माता पिता ने सुनासेप गी बेचेआ, सुनासेप ने अपने माता पिता गी श्राप देई ओड़ेआ। केह् श्राप दित्ता? उन्नै आखेआ, "बड्डा ते मां गी प्यारा होई गेआ, निक्का प्यो गी प्यारा होई गेआ। ते जे तुसें मिगी नेईं रक्खना ते मिगी जम्मेआ गै नेईं। मिगी ना मां ने फड़ेआ, ना प्यो ने फड़ेआ, क्योंकि में सैंटर आह्ला हा।" सुनासेप ने अपने माता पिता गी श्राप देई ओड़ेआ कि जाओ, अज्ज दे बाद च जिसलै बी माता पिता दा कोई कर्म करने दी जरूरत पौग, कोई गोडा देने दी जरूरत, कोई क्रिया कर्म करने दी जरूरत, जां बड्डा पुत्तर बुलाया जाग जां निक्का पुत्तर बुलाया जाग, जेह्ड़ा सैंटर आह्ला पुत्तर ऐ, ओह्दे हत्था दा कीते दा कर्म माता पिता गी प्राप्त निं होग, क्योंकि तुसें मिगी बेची ओड़ेआ। श्राप देई ओड़ेआ। सत्यवादी लोक होंदे। भुंगी बनने दा समां आग, जां बड्डे पुत्तरा गी लोक बुलाङन जां निक्के गी बुलाङन, की कि मिगी गबला, मिगी बेची ओड़ेआ तुसें। उस्सै समें महाराज जी सुनासेप अपने मामे कोल चली गेई, घर नहीं गेआ। विश्वामित्र दे अग्गे 100 पुत्तर हे। मामे गी आखन लगा, "मामा, मैं घर नहीं जाना, हून मैं तेरा गै पुत्तर हां, तू मिगी बचाया।" ते मामे ने अपने पुत्तरें गी आखेआ, "भई इसी भी अपना भ्राऽ मन्नी लैओ।" जेह्ड़े बड्डे हे आखन लगे, "अग्गें 100 हिस्सा होना जायदाद दा, इसी कुत्थै मनगे अस?" उ'नें ना करी ओड़ी, उ'नें आखेआ, "जाओ मलेच्छ होई जाओ।" एह् मलेच्छ जाति उसलै बनी, एह् जमन जेह्ड़े उसलै बने, "जाओ मलेच्छ होई जाओ।" मलेच्छ आखदे मुसलमानें, मलेच्छ जाति। तो आखदे विश्वामित्र दे दिला च ओह् गंढ बज्झी दी ही कि राजा, तू मेरा पुत्तर, तू मेरा लोकें दे पुत्तर खरीदा दा मुल्लें, मैं तेरा पुत्तर सरेआम खरीदना। उसलै तुगी पता लग्गग पुत्तर कि'यां बेचेआ जंदा ऐ। राजे गी ठोकर लग्गी दी ही, ते जदुआं दी ठोकर लग्गी दी ही, अदुआं दा राजा पूजा पाठ च लग्गी गेदा। सच बोलदा हा, साधु ब्राह्मण दी सेवा करदा हा। जेह्ड़ी अग्ग दस्सो, साढ़े दुख करने कन्नै कुसै दा चबारा नहीं डिग्गा दा, साढ़े दुख करने कन्नै कुसै दा कुछ बिगड़ा दा नेईं, लेकिन साढ़ा बिगड़ी जाना, सड़ी सड़ी असें अंदरा भुज्जी जाना, कोला होई जाना। ते एह् ईर्षा जेह्ड़ी ऐ, देवलोक सिद्धा पुज्जी गेदी। देवते बी ईर्षा करदे। शांति उत्थै ऐ जित्थै ईर्षा नेईं ऐ, ओह् भगवान दा घर। आखदे देवतें दे मना च ईर्षा होई कि एह् धरती दा राजा, अस सुर्गा दे राजा, साढ़े कोलू ज्यादा प्रशंसा एह्दी होआ दी, साढ़े कोलू मती तारीफ एह्दी होआ दी। सारे देवतें सलाह कीती कि राजे हरिचंद्र दी परीक्षा लेई जाए, चैक करचै भला जो गुरु आखा दा स्हेई ऐ ओह्दे अनुसार। उद्धरा ब्राह्मणें दी सभा दे विच बैठे दे गुरु वशिष्ठ अपने चेले हरिचंद्र दी तारीफ करा दे। ब्राह्मणें दी सभा लग्गी दी, उस सभा च विश्वामित्र भी बैठे दे हे। गुरु वशिष्ठ ने आख्या, बड़े बड़े राजे होए, पर धन्य है राजा हरिचंद्र, जेदे कोलू सत्यवादी राजा कोई नहीं है। कोई साधु ब्राह्मण आए दा घरा भुक्खा नहीं जाऊंगा। महाराज जी, जिसलै गुरु वशिष्ठ अपने चेले दी तारीफ करा दे हे, ते विश्वामित्र सड़ियै भुज्जी गेआ, ते अपने चेले दी तारीफ करा दा। मैं भी विश्वामित्र नहीं जे राजे हरिचंद्र दी परीक्षा नहीं लेई। उद्धरा देवते भी सलाह करी लेई ते परीक्षा लैनी ऐ। उद्धरा विश्वामित्र ने भी आख्या, "भाई, मैं हरिचंद्र दी परीक्षा लैनी ऐ, कुसा चाल्ली इसी धर्म उप्परा डगाना।" धर्म बंदे दे कन्नै जंदा, शरीर बंदे दे कन्नै नहीं जंदा। पक्की गल्ल। उस्सा समें सारे देवता कट्ठे होइयै ते विश्वामित्र कोल आए। विश्वामित्र गी आखन लगे, "महात्मा, तू कुसा चाल्ली राजे हरिचंद्र दी परीक्षा लै, इसी कुसा चाल्ली धर्म उप्परा डगा, एह्दे कोल झूठ बुला, अस तेरी मदद करगे।" उस्सा समें विश्वामित्र ने इंद्र गी आख्या, देवतें गी आख्या, "जे तुस सारे मेरी मदद करो ते मैं राजे हरिचंद्र गी धर्म उप्परा ख'ल्ल डगां।" महाराज, देवतें भी सलाह कर लेई ते विश्वामित्र ने भी सलाह कर लेई। मोहरा बनाई ओड़ेआ विश्वामित्र गी, अग्गे करी ओड़ेआ विश्वामित्र गी। सत्यवादी राजा हरिचंद्र इक ऐसा राजा हा जिदे घरा साधु ब्राह्मण कोई भी भुक्खा नहीं जाई सकदा। पूरी अयोध्या नगरी दा राजा, राजा हरिचंद्र। इक दिन राजे हरिचंद्र अपनी सभा च बैठे दे, सेवादारें आखेआ, "महाराज, कोई गरीब जेहा ब्राह्मण थुआड़ी ड्योढ़ी पर आए दा, फट्टे जेह् दे कपड़े लग्गे दे।" राजे हरिचंद्र गी जिसले पता लग्गा कि मेरी ड्योढ़ी पर ब्राह्मण आए दा, राजा हरिचंद्र ब्राह्मण दा नां सुनियै नंगे पैरें दौड़ा पे। कैली कि साढ़े शास्त्रें च लिखे दा, जिनें घरें दा ब्राह्मण भुक्खे उठी जान, उस परिवार दे पुन्न खत्म होई जंदे। जिन्नी देर बंदा लाए अतिथि गी मिलने गी, इन्ने ओह्दे पुन्न समाप्त होआ दे। उस्सा समें राजा हरिचंद्र दौड़दा आया। राजा हरिचंद्र दौड़दा आया, रानी गी आखा दा, "परात लेई आ सुन्ने दी ते लोटा लेई आ, पैह्ले ब्राह्मण दे पैर धोई लै।" चक्रवर्ती राजा, लेकिन नीवां किन्ना? जिन्ना बंदा परमात्मा दी भक्ति मता करदा होग ना, इन्ना ओह् सिंपल और सादा बनी जंदा। ओह्दे च सादगी आई ऐ। राजा हरिचंद्र दौड़दा आया, उन्नै ब्राह्मण गी साष्टांग प्रणाम कीती। जिसलै साष्टांग प्रणाम कीती, प्रणाम करियै ब्राह्मण दियां चार पकरमां लेइयां। रानी जल सुट्टदी जा दी ते राजा पैर धोंदा जा दा। पैर धोइयै चरणामत लेई, चरणामत लेइयै हत्थ जोड़ियै पुच्छेआ, "हे ब्राह्मण देवता, आओ, मैं थुआड़ी केह् सेवा करां?" ब्राह्मण गी बठाया। हून ओह् ब्राह्मण नहीं ऐ, ओह् देवतें विश्वामित्र गी भेजे दा हा परीक्षा लैने आस्तै। देवता बी सारे आए दे हे परीक्षा, भई इसी धर्म परा डगाना। राजा भोला भाला सिद्धा सादा आखन लगा, "हे ब्राह्मण देवता, दस्सो, मैं थुआड़ी केह् सेवा करां?" विश्वामित्र आखन लगा, "राजन, मैं सुनेआ कि तू बड़ा दानी है।" आखन लगा, "महाराज जी, एह् सब थुआड़ा आशीर्वाद है।" "राजा, सच्चें तू दानी है? अज्ज मैं तेरे कोल कुछ मंगन आया, राजा, देगा? जो मैं मंगङ सो देगा?" राजे कोल बी खोई गेआ कि महाराज जी, मेरा अपना कुछ बी नहीं है, जो कुछ तुस दिक्खा दे ओ सब ब्राह्मणें दा है, मेरा अपना कुछ नहीं है। विश्वामित्र ने आखेआ, "राजा, दिक्खी लैयां, आखदे तू झूठा नहीं बोलदा, एह् सब कुछ ब्राह्मणें दा है?" आखन लगा, "महाराज जी, ब्राह्मणें दा है। मी ते इक इ'यां ड्यूटी देआ ना, क्योंकि इस धरती दे देवता गै ब्राह्मण न, मालक गै ब्राह्मण न, क्योंकि उ'नें भू देव आखेआ, भू माने धरती। मी ते सिर्फ इक सेवादार आं।" उन्नै आखेआ, "राजा, दिक्खी लै।" उन्नै आखेआ, "महाराज, मी दिक्खा दा, तुस हुक्म करो, मंगो।" उन्नै आखेआ, "राजा, फिर एह् सारी धरती मिगी दान करी ओड़, एह् जेह्ड़ा सारा राज ऐ तेरा, एह् मिगी दान करी ओड़।" महाराज जी, राजे ने इक बारी बी नहीं सोचेआ। उस्सै मौके पानिया दा लोटा लेआ, उस्सै मौके पानिया दा लोटा लेआ ते राजे हरिचंद्र ने विश्वामित्र गी पूरा राजपाट, पूरी प्रजा, खजाना, सब कुछ दान करी दित्ता। इक पुराण च ते लिखे दा कि राजे ने सपने बिच गै दान करी ओड़े दा। इक पुराण च एह् बी लिखे दा, सुखने च दान करियै ते आखन लगा, "रानी, मैं सब कुछ दान करी ओड़ेआ।" ते दूए पुराण च लिखे दा ऐ कि राजे ने सब कुछ जिसलै विश्वामित्र गी दान करी ओड़ेआ, ते विश्वामित्र केह् आखदा? आखदा, "राजा, एह् जेह्ड़ा राजपाट है ना, एह् हून मेरा होई गेआ ई। तू मिगी दान देई ओड़ेआ, ते दान दित्ती दी चीजा गी अपना आखो ते बंदा नरक आई जंदा। एह् चेता रक्खी लैना, जेह्ड़ी चीज दान देई ओड़ी, उसी बंदा एह् गल्ल आखे कि मी दित्ती ऐ ते गेआ बंदा नरक आई।" राजा उस्सै मौके दान करियै ते अपने मैह्लें च गेआ रानी कोल, आखन लगा, "रानी, मी ब्राह्मण गी सब कुछ दान करी आया, खजाना, प्रजा, नौकर, चाकर, सब, गौशाला, सब।" ते रानी दिक्खो कि'यै लेई ऐ महाराज जी। रानी आखा दी, "राजा, तू बड़ा सैल कीता, बड़ा अच्छा कीता।" क्यों? क्यों उम्र 60 साल होई गेदी ऐ। 60 साल दे बाद च बंदे ने घर घ्रिस्ती छोड़ियै ते मालक दा भजन करना चाहिदा। रानी आखा दी, "महाराज जी, तुसें बड़ा अच्छा कीता। जिसलै बंदे दी 60 साल उम्र होई जाए ते उस बंदे ने घर दा त्याग करियै ते रब दा भजन करना चाहिदा। एह् अच्छा कीता।" जेह्ड़ा 60 साल दे बाद च बंदा घर घ्रिस्ती कन्नै मती ममता करदा, ओह् नरक दी त्यारी करा दा। एह् साढ़े शास्त्रें च लिखे दा। समझ लैओ, जिस बंदे गी 60 साल दे बाद च मती ममता घरा कन्नै होआ दी, समझ लैओ कि नरक जाने दी त्यारी करा दा। मोह गै नरक दा द्वार ऐ। घरा च रहो, लेकिन घरा गी मना च नहीं रक्खो, मना च हरि रक्खो, मना च नारायण गी रक्खो, मना च कृष्ण गी रक्खो, मना च वासुदेव गी रक्खो। अपना समां पूजा पाठ च गुजारो, पूजा पाठ च। नेईं ते नरक दी त्यारी करने गी त्यार होई जाओ। रानी आखा दी, "खरा कीता तुसें, चलो हून दोए जी भजन करने आं मालक।" इन्ने चिरे विश्वामित्र आई गेआ, "राजा, एह् सब कुछ मिगी दान करी ओड़ेआ, हून अपनी रानी लै, एह् राजे आह्ले कपड़े खोल, एह् लै इक धोती लाई लै लत्त। एह् राजे आह्ले कपड़े खोल, एह् धोती ला ते मेरे राज बिचों बाहर होई जा। जित्थूं सिद्धा तेरा राज ऐ, उत्थूं हून तू पानी बी नहीं पीना चाहिदा। जे पानी बी पीना ते तेरा दित्ते दा दान निष्फल होई जाना। जल्दी कर, इत्थे साह लैना बी तेरे लेई पाप होई।" क्योंकि दान करी ओड़ी दी ऐ तूं सब कुछ। अपनी रानी गी लै ते बाहर निकल।" राजे ने धोती लक्क लाई लेई, सारी पृथ्वी दा राजा लक्क धोती लाई लेई, रानी गी इक फट्टी जेही दी साड़ी दित्ती ते नंगे पैरें, ओह् रानी जेह्ड़ी कदें मैह्लें चों बाहर नहीं निकली, अज्ज नंगे पैरें रानी ते नंगे पैरें राजा। 12-13 साल दा पुत्तर, चली पे तिन्ने अयोध्या नगरी छोड़ियै ते कुत्थै चली पे? कांशी। क्योंकि कांशी जेह्ड़ी राजे हरिचंद्र दे राज कोलू बाहर, उत्थै कुसा राजे दा राज नहीं, ओह् शिव भूमि ऐ, उसी मुक्ति क्षेत्र आखदे। उत्थै कुसा दा राज नहीं, उत्थै शिव जी दा राज। राजा ते रानी ते उसदा पुत्तर पैदल चला दे हे। इन्ने चिरै विश्वामित्र ने उस्सा समें सूरज भगवान गी बुलाया। सूरज भगवान हाजर होई गे। बोलो महात्मा जी। उन्नै आखेआ, "इन्नी कड़ाके दी धुप्प कड्ढ, इन्नी कड़ाके दी धुप्प कड्ढ।" देवते पैह्ले गै आखे दा, इसी धर्म उप्परा डगाना राजे ने। इन्नी कड़ाके दी धुप्प कड्ढ कि राजे हरिचंद्र दे पैर सड़ी जान और दुखा दा मारे दा अपना धर्म छोड़ी दे। महाराज जी, सूरज भगवान इ'यां तपे जि'यां 12 सूरज तपदे न, महाप्रलय दी तरह तपना शुरू होई सूरज नारायण। नंगे पैरें राजा हरिचंद्र, नंगे पैरें रानी, नंगे पैरें उसदा पुत्तर चला दे। अज्ज 7 दिन होई गेआ पैदल चलदे, कोई पानी नहीं ते कोई रुट्टी नहीं। पैर सड़ी गे न। सतमां दिन ऐ, बच्चा भुक्खा रोआ दा ऐ, आखा दा, "मां, मिगी भुक्ख लग्गी दी ऐ।" उसलै राजे हरिचंद्र दी अक्खियें चों अत्थरू बगे, रोया राजा। की रोया? कि बच्चे भुक्खे होन, बच्चे रुट्टी मंगा दे होन ते मां प्यो कोल देने गी कुछ नहीं होवे ते अत्थरू बगदे न महाराज। बच्चे स्कूल जा दे होन ते माता पिता कोल फीस नहीं होवे ते रोना आंदा। बच्चा आखा दा, "पिता जी, भुक्ख लग्गी दी ऐ।" रानी सनांदी, "राजा, बच्चा भुक्खे दा ऐ।" राजा आखदा, "रानी, कुत्थों रुट्टी दे? तुगी पता है कि इस मौके मैं कंगाल हां, इस मौके मेरे कोल कुछ नहीं है, क्योंकि मैं सब कुछ ब्राह्मण गी देई ओड़ेआ।" ते आखन लगी, "महाराज, फिर बच्चा भुक्खा मरी जाग।" उसलै राजे हरिचंद्र दी अक्खियें च छम छम अत्थरू बगे, रोया। आखला, "भगवान, एह् केह्ड़ी परीक्षा लै दा ऐ?" राजे ने बच्चा चुक्केआ, पैर सड़िये दे हे, बच्चा चुक्केआ ते मूंढे उप्पर धरी लेआ। आखन लगा, "रानी, तू थोड़ी दूर कांसी ऐ, कांसी जाइयै मजदूरी करियै ते मैं बच्चे गी रुट्टी देंग।" मूंढे उप्पर पुत्तर चुक्के दा ऐ, अज्ज 14वां दिन चली पेआ ऐ भुक्खे। पैदल चला दा ऐ। 14वें दिन धुप्प लग्गी दी ऐ। राजा ते रानी ते उसदा पुत्तर इक वृक्ष दे ख'ल्ल बौंह्दे न, बसोंदे न। इन्ने चिरै गी विश्वामित्र आई जंदा ऐ, आखा दा, "राजा, तेरा पुत्तर भुक्खा मरी जान लगा ई, बेहोश होई गेदा तेरा बच्चा, अजें बी धर्म छोड़ी ओड़ ते बच्चा बचाई लै।" राजा हरिचंद्र केह् आखदा? आखदा, "मैं धर्म को नहीं छोड़ सकता।" आखदा, "फिर बच्चा मरी जाना ई।" उन्नै आखेआ, "मैं धर्म नहीं छोड़ी सकदा। धर्म कन्नै जंदा, शरीर कन्नै नहीं जंदा।" बच्चा बेहोश पेदा ऐ, बार-बार मां कोल रुट्टी मंगा दा ऐ, मां बी रोआ दी ऐ, पिता बेचारे दी अक्खियें चों अत्थरू बगा दे कि बच्चे गी रुट्टी कुत्थों देआं। 14वां दिन ऐ अज्ज पैदल चलदे होई। उस्सा मौके विश्वामित्र ने इंद्र गी बुलाया। इंद्र गी आखेआ, "इन्नी जोरे दी बरखा बरा, एड्डे एड्डे मुट्टे ऐना दे गोले सुट्ट कि ठंडा कोलू डरदे अपना धर्म छोड़ी ओड़े," क्योंकि देवते भी साथ देआ दे। देवते भी परीक्षा लै। ऐना दे गोले पौन लगी पे, बरखा पौन लगी पेई, ठंडी हवा, इक लक्क धोती लग्गी दी ऐ, पेड़ दे ख'ल्ल बेचारा नेड़ा होए दा ऐ, पुत्तर बेहोश पेदा भुक्खा, बार-बार आखदा, "मां, भुक्ख लग्गी दी ऐ।" रानी रोंदी ऐ, राजे गी आखदी, "महाराज जी, बच्चा मरी जाना।" राजा आखदा, "रानी, मैं केह् करां? मैं कुत्थों देआं बच्चे गी रुट्टी?" बेहोश बच्चा उस वृक्ष दे ख'ल्ल छोड़ियै, बेहोश बच्चा ते रानी उस वृक्ष दे ख'ल्ल छोड़ियै, अज्ज सत्यवादी राजा हरिश्चंद्र अपने बच्चे गी बचाने लेई काशी दे विच जंदा ऐ। लोकें गी आखदा, "लोको, मिगी द'ऊं रुट्टियें दा आटा देओ, मेरा बच्चा भुक्खा ऐ।" लेकिन जिस दे दरवाजे पर जंदा ऐ, ओह् दरवाजा बंद करी लैंदा ऐ। महाराज जी, परमात्मा कोलों डरना, पता नहीं बंदे पर किए ले देना गया, कोई पता नहीं। कदे भी बंदे ने अभिमान नहीं करना चाहिदा, क्यों कि पता नहीं समें ने बंदे गी किस मोड़ उप्पर खड़ा करी ओड़ना। मैंटें दे विच ओह् बंदे गी उप्पर चाढ़ी ओड़दा, मैंटें च बंदे गी ओह् कंगाल करी ओड़दा, सकैंट भी नहीं लांदा। डरना रब कोला। जो कुछ भी सानू दित्ते दा, जो कुछ भी साढ़े कोल ऐ, कदें नहीं आखना, इ'यै आखना कि मेरे भगवान ने दित्ते दा। हत्थ मेरे भगवान ने दित्ते दे न, हत्थें कन्नै गै जो कमाया मेरे भगवान दा, मेरा अपना कुछ नहीं है। उस बंदे कोल कुछ रौंह्दा ही ते जेह्ड़ा बंदा आखे, "मैं कीता, मैं कीता", समझ लो अज्ज भी गया ते कल भी गया। पर केह् करना, जिसले बंदे गी मान प्रतिष्ठा मिलदी ना, वाह वाह मिलदी, मान प्रतिष्ठा मिलदी, पैसा मिलदा, बंदे दा नजरां फटी जंदी। पर गुरु कृपा जरूर चाहिदी, प्रभु दी कृपा बंदे पर जरूर चाहिदी, फिर बचदा बंदा। उस्सा समें महाराज जी, राजा हरिचंद्र आखा दा, "मेरा बच्चा भुक्खा ऐ, मिगी द'ऊं रुट्टियें दा आटा देओ", कोई नहीं देआ। बच्चा लुड़सा दा ऐ, लेकिन ओह् दिन आई गे न अज्ज राजे हरिचंद्र उप्पर, जेह्ड़े दिन कदे सारी धरती दा राजा हा, अज्ज बच्चा बेहोश पेदा, उसी रुट्टी खलाने वास्तै। बच्चा रुट्टी मंगा दा, मां दलासे देआ दी ऐ, "पुत्तर, तेरा पिता लेइयै आवा दा, औंदा ते दिन्नी आं।" जिसलै राजा खाली औंदा ना, ते इ'यां चुप करियै बेही जंदा। जिसलै राजा इ'यां चुप करियै निम्मो झान बेही जंदा, ते रानी सेही करी जंदी कि मेरे पति गी कुसै ने कक्ख नहीं दित्ता। पतिव्रता हा, ओह् पुछदी बी हैनी कि महाराज जी केह् लेआंदा, ओह् सेही करी गेई कि कक्ख नहीं दित्ता, समां माड़ा ऐ। फिर बच्चे गी मूंढे उप्पर चाढ़दा, रानी गी कन्नै लैंदा, पैर सड़ी गेदे न, नंगे पैरें नै, धोती फटी गेदी ऐ, एड्डे एड्डे लंगार होई गेदे न धोती। जित्थूं धोती फट्टा दी ऐ, उत्थै गंढ मारी ओड़ा। ओह् राजा हरिचंद्र चक्रवर्ती राजा बच्चे गी चुक्कियै जिसलै कांशी दे विच पुजदा ऐ, ते जिसलै कांशी पुजदा, सोचदा, "इत्थै मजदूरी करियै ते मैं अपना गुजारा करङ।" अजे कांशी च पुजदा ते विश्वामित्र आई जंदा ऐ, आखदा, "राजा, दान ते तू देई ओड़े दा, अजे दक्षिणा ते बाकी ऐ। दक्षिणा दे, जे दान दे कन्नै दक्षिणा नहीं होवे ते दान निष्फल होई जंदा।" दक्षिणा होंदी रुट्टी खलाने दे बाद च जेह्ड़े अस 10-20 रपेऽ दिन्ने। जे दान दे कन्नै दक्षिणा नेईं होवे ते दान निष्फल होई जंदा। राजा, दान ते तू देई ओड़ेआ, दक्षिणा ते बाकी ऐ। दक्षिणा दे जल्दी, नेईं ते धर्म छोड़ी ओड़ अपना। हुन दक्षिणा कुत्थों देनी? जिस कोल बच्चे गी रुट्टी देने वास्तै नहीं, ओह् दक्षिणा कुत्थों देनी? राजा हरिचंद्र आखदा, "महाराज जी, हे ब्राह्मण देवता, थुआड़ी केह् दक्षिणा ऐ?" उन्नै आखेआ, "मेरी दक्षिणा 1000 सुन्ने दी मोहर, 1000 सुन्ने दी मोहर दक्षिणा दे, ते नेईं ते अपना राज वापस लेई लै, धर्म छोड़ी ओड़।" आख के मैं धर्म छोड़ेआ। हुन बेचारा दक्षिणा कुत्थों देवे? आखदा, "ब्राह्मण देवता, मिगी 1 महीने दा समां देओ, 1 महीने च मैं थुआड़ी दक्षिणा मुकाई ओड़ङ मजदूरी करियै।" विश्वामित्र आखदा, "राजा, दक्षिणा जल्दी दे, महीने दा समां नहीं ऐ।" जिसलै बार-बार ओह् दक्षिणा मंगदा ऐ, ते उसलै हरिचंद्र राजा कांशी दे विच ढंडोरा फरांदा ऐ। ढंडोरा फरांदा राजा हरिचंद्र कांशी दे विच, केह् आखदा? राजा सत्यवादी राजा आखदा, "लोको, अज्ज हरिचंद्र राजा अपना भुक्खा पुत्तर बेचना चांह्दा ऐ। अज्ज सत्यवादी राजा हरिचंद्र अपना भुक्खा पुत्तर बेचना चांह्दा ऐ। कोई जना मेरा पुत्तर मुल्ले लेई जाओ।" क्योंकि में ब्राह्मण दी दक्षिणा मकानी। पुत्तर बेचन होंदा? धन्य है राजा हरिचंद्र, जिन्हें धर्म दी खातर पुत्तर बेची। बच्चा रुट्टी मंगा दा ऐ, राजा पुत्तर बेचा दा, ब्राह्मण दी दक्षिणा दे। उन्नै आखेआ, "किन्ने पैसे देगे ओ मिगी बच्चा बेचने दे?" 250 मोहर सुन्ने दी थ्होई, 250 मोहर। ते दक्षिणा किन्नी ऐ? 1000 मोहर। 250 रपेआ पुत्तर बेचने दा राजे गी थ्होया। ओह् ब्राह्मण गी दित्ता, भुक्खा पुत्तर बेची ओड़ेआ। जिसलै राजे हरिचंद्र ने पुत्तर बेचेआ, उसलै राजे दी अक्खियें च छम छम अत्थरू बगे। राजा रोया और भगवान गी आखदा, "भगवान, इन्नी कठिन परीक्षा मत लै, इन्नी परीक्षा मत लै कि अज्ज राजा अपना धर्म नहीं छोड़ी ओड़े।" इन्ने चिरे विश्वामित्र बोलदा, "राजा, अजे दक्षिणा पूरी नहीं होई, एह् ते 250 मोहर ऐ, 1000 मोहर दक्षिणा चाहिदी मिगी।" उसलै राजा हरिचंद्र, सत्यवादी राजा हरिचंद्र कांशी दे विच खड़ोइयै लोकें गी आखदा, "लोको, अज्ज सत्यवादी राजा हरिचंद्र अपनी रानी बेचना चांह्दा, अपनी पत्नी बेचना चांह्दा, कोई जना मेरी जनानी मुल्लें लेई लैओ, कोई जना मेरी पत्नी गी मुल्लें लेई लैओ।" पतिव्रता स्त्री ऐ। समां बड़ा बलवान ऐ महाराज जी, समें ने पता नहीं कुसी सड़का पर ब्हाली ओड़नी। डरना परमात्मा कोला, कदें भी अभिमान नहीं करना, कदें भी नहीं करना। इन्ना निक्के बनी रौह्ना, इन्ना निक्के बनी रौह्ना, सोचना कि मेरा अपना कुछ नहीं है, अगर रुट्टी दा टुकड़ा भी नहीं खादा ते मेरे प्रभु दी मिगी देन है। राजा हरिचंद्र आखदा, "लोको, मेरी जनानी मुल्लें लेई लैओ।" पैह्ले बच्चा बेचेआ, भरी सभा दे विच राजे ने अपनी पत्नी बेची। 250 मोहर जनानी दी थ्होई। किन्नी? 250 मोहर पुत्तरा दी, 250 मोहर जनानी दी। 500 मोहर कन्नै पुत्तर भी बिकी गेआ, जनानी भी बिकी गेई। विश्वामित्र आखदा, "राजा, दक्षिणा अजे भी पूरी नहीं होई, अजे भी 500 मोहर घट्ट है। 250 कोलू ज्यादा मोहरा कोलू तेरी पत्नी दे पैसे नहीं अस देई सकदे।" जिसलै राजे हरिचंद्र दी पत्नी गी भी लेइयै चली गेआ ब्राह्मण, पुत्तर गी भी लेइयै चली गेआ, दक्षिणा फिर भी नहीं पूरी होई। उस समय राजा हरिचंद्र गी जिसलै विश्वामित्र ने आखेआ, "अजे 500 मोहर होर दक्षिणा च दे," उस मौके राजा हरिचंद्र भरी सभा च आखदा लोकें, "लोको, अज्ज सत्यवादी राजा हरिचंद्र अपने आप गी बेचना चांह्दा ऐ। कोई जना 500 रपेऽ दा मिगी मुल्लें खरीदी लैओ। मिगी 500 रपेआ चाहिदा ऐ।" अज्ज राजा हरिचंद्र अपने आप गी बेचना चांह्दा ऐ। अयोध्या दा राजा। उसलै राजे हरिचंद्र गी खरीदने लेई इक डूम आया, इक चंडाल, जिदे शरीर दे उप्परा दुर्गंध मुश्क आवा दी, शरीर दे उप्परा इ'यां मुश्क आवा दी। कैह्दी मुश्क? मुर्दे फूकी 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 सुगंध, दुर्गंध आवा दी ही ओह्दे शरीर उप्पर। शमशान घाट दा मालक ओह् चंडाल डूम आखन लगा, बोली लग्गी राजे हरिचंद्र दी, बद्ध पैसे कु'न देग? शमशान घाट दा मालक इक डूम आया, आखन लगा, "500 रपेआ देन, मैं राजे हरिचंद्र गी खरीदियै शमशान घाट च खलेरना। मिगी नौकर दी जरूरत ऐ।" 500 रपेआ देइयै उस डूम ने राजे हरिचंद्र गी मुल्लें खरीदी लिया। आपूं भी बिकी गेआ, पत्नी भी बिकी गेई, पुत्तर भी बिकी गे, बक्खरे बक्खरे बिकी गे, लेकिन अपने धर्म को नहीं छोड़ा। एह् सारी देवतें दी चाल है ते विश्वामित्र दी चाल है। जिसलै हरिचंद्र बिकी गेआ, उस डूम ने 500 रपेऽ दा हरिचंद्र गी खरीदियै कांसी दे विच हरिचंद्र घाट अज्ज बी ऐ, इस मौके बी ऐ, जित्थै रोज हजारां मुर्दे जलदे न इस मौके हरिचंद्र घाट। उस घाट दे उप्पर राजे हरिचंद्र गी इक सोटा दित्ता ते शमशान घाट च खलारी ओड़ेआ। उस डूम ने, उन्नै आखेआ, "जेह्ड़ा बी मुर्दा फूकना आवे, उस उप्परा कफन चुक्कना ते इक टका लैना, तेरी नौकरी ऐ। एह् मालक दे खाते च जमा कराना।" कुत्थै सारी पृथ्वी दा राजा? और कुत्थै शमशान घाट दे विच अज्ज मुर्दे फूकने दा कम्म करा दा ऐ। एह् समां महाराज जी, समें ने पता नहीं कुसी कुत्थै लेई जाना। जेह्ड़े ज्ञानी लोक न, ओह् कदें बी अभिमान नहीं करदे, कदें बी नहीं आखदे कि साढ़े कोल कुछ ऐ। ओह् पैरा पैरा पर धन्यवाद भगवान दा करदे। उस्सा समें राजे हरिचंद्र बी जि'यां मुर्दे फूकदा, इक टका लैंदा, इक कफन चुकदा। जिसलै राती मौके बेल्ला होंदा ते अपनी पत्नी दी याद औंदी, अपने पुत्तर दी याद औंदी। फिर इंसान ऐ, जिसलै अपनी पत्नी दी, बच्चे दी याद औंदी ऐ राती 12 बजे, ते शमशान घाट च राजा रोंदा ऐ। केह् आखदा, "परमात्मा, मेरी पत्नी दी लाज रक्खेओ, मेरे बच्चे दी लाज रक्खेओ। मैं कैसा बदनसीब पिता जिन्ना अपना भुक्खा पुत्तर मुल्ले बेची ओड़ेआ। मैं कैसा बदनसीब पति आं जिन्ना अपनी पतिव्रता स्त्री बेची ओड़ी।" हर पति अपनी, चंद्र ने अपनी पत्नी बेची ओड़ी। पत्नी दी, बच्चे दी याद आंदी, राजा हरिचंद्र रोंदा शमशान घाट दे विच। दाढ़ी चढ़ी होई ऐ, बाल खिल्लरी गे न, सिरा च सुआह, कपड़े फटी गे न। अज्ज राजा हरिचंद्र इ'यां जि'यां इक भिखारी होंदा। और जिस ब्राह्मण ने रानी गी मुल्ले खरीदे दा ऐ, ओह् रानी जेह्ड़ी कदें मैह्लें च बाहर नहीं निकली, सारी दिन ओह् ब्राह्मण उस कोलू बर्तन साफ करांदा ऐ। हुन उसी बेचारी गी बर्तन साफ करने दी जाच नहीं, पिस्सू दा सांटा लैंदा ते पिट्ठी दे विच सुट्टदा ऐ, "चल बर्तन साफ कर।" क्योंकि तू मुल्ले खरीदे दा ऐ, बिकी गेदे। पुत्तर गी सवेरे भेजदा जंगल दे विच, निक्का जेहा, तुगी भी मुल्ले खरीदे दा भी। उस मां पुत्तरा गी कट्ठे नहीं बौह्न दिंदे, उस मां पुत्तरा गी कोल नहीं बौह्न दिंदे, मिलन गै नहीं दिंदे। जदुआं दे बिकी गेदे न, बक्खरे बक्खरे होई गेदे न। रानी गी जिसलै राती मौके समां लगदा, बेचारी गी कोई घैंटा 2 घैंटा बेह्ल लगदी ही बर्तन साफ करने कोलू, फिर सोचदी, "मेरा पति नोह बिके दा, आपे मेरा पति इक दिन मिगी छड़ाई लैग।" उसी केह् पता कि मेरा पति भी बिकी गेदा ऐ, उसी केह् पता कि मेरा पति भी बिकी गेदा ऐ। ओह् दोए मां पुत्तर हीखी लग्गे दे न कि राजे ने मजदूरी करी इक दिन सानू छड़ाना ऐ, पर राजा आपूं बिकी गेदा, कौन छड़ाएगा? एह् चक्कर ऐ भगवान दा महाराज, पता नहीं कु'न फसी जाना। जेह्ड़ा फसी जंदा, ओह् निकलना ओह्दे लेई बड़ा मुश्किल होंदा। इक दिन राजे हरिचंद्र दा पुत्तर जंगल विच गेदा फल फुल्ल लैन, ते फल फुल्ल लैन गेदा, सप्प लड़ेआ ते बच्चा मरी गेआ। नौजवान बच्चा सप्प लड़ेआ ते मरी गेआ। जिसलै दुख बंदे उप्पर आंदे ते सारे पासे आंदे। जिसलै पुत्तर मरी गेआ, रानी बर्तन साफ करा दी ऐ, कुसा ने सनाया कि रानी, तू बर्तन साफ करा दी ऐ, तेरा बच्चा जंगल च मरे दा पेदा ऐ। तुस दस्सो, जिस मां गी कोई सनाए तेरा पुत्तर मरे दा, ओह्दा केह् हाल होंदा? जिसलै कुसा ने सनाया तेरा पुत्तर जंगल च मरे दा पेदा ऐ, उसलै रोंदी ऐ। पर जेह्ड़ा खरीदे दा मुल्ल, ओह् आखदा, "बर्तन साफ कर, तुगी मुल्लें खरीदे दा ऐ।" जिसलै राती बेह्ल लग्गग ते अपना पुत्तर तुप्पी लैना। तुगी मुल्लें खरीदे दा, बर्तन साफ कर। बच्चा मरे दा ऐ, बर्तन साफ करदी ऐ, छम छम रोंदी ऐ और आखदी ऐ, "कोई जना मेरे पति गी सुनेहा भेजो कि तेरा पुत्तर मरी गेआ।" महाराज जी, जिसले राती बेचारी गी कोई 2 घंटे बेह्ल लगदी ही, राती 2 घंटे बेह्ल लगदी ही, सोचदी, "में अपना मरे दा पुत्तर तुप्पी आन्नी आं, ऐसा निं होवे कोई जानवर निं खाई ओड़न, मेरे पुत्तरा दा संस्कार निं रेही जाए।" ते बेचारी राती मौके लोकें गी आखदी, "लोको, मेरा पुत्तर मरी गेआ, मेरे कन्नै तुप्पन चलो।" कोई निं जंदा। गरीब दा साथ कोई निं दिंदा महाराज। जिसलै कोई निं ओह्दे कन्नै जंदा, ते फिर चली पौंदी ऐ अपना मरे दा पुत्तर तुप्पन। फट्टी दी साड़ी लग्गी दी ऐ, सुराख होए दे न। और रोंदी रोंदी अपने बच्चे गी तुप्पन जा दी ऐ। जंगल दे विच न्हेरा हा, जिसलै बच्चा तुप्पन जंदी ना, ते बच्चे गी पैरा दी ठोकर लगदी ऐ। मां हा सेही करी कि मेरा बच्चा ऐ, मां ते ऐ। पैरा दी ठोकर लग्गी, बच्चा चुक्केआ, छाती कन्नै लाया। अद्धी रात दा समां ऐ। अज्ज अपना मरे दा पुत्तर लेइयै कांशी शैह्र च औंदी ऐ, लोकें गी आखदी, "लोको, 1 रपेआ देओ, मी कफन खरीदना पुत्तर गी खट्टने वास्ते।" अज्ज रानी कोल अपना बच्चा मरे दा खट्टने वास्ते कफन नहीं ऐ। अज्ज पुत्तर गी खट्टने वास्ते कफन नहीं रानी कोल, जेह्ड़ी पूरी अयोध्या दी रानी ऐ। केह् पता रब ने कुसी कंगाल कर दित्ता। बेचारी गली गली छाती कन्नै मरे दा पुत्तर लाए दा ते फिरा दी, लोकें गी आखा दी, "1 रपेआ देओ, मी पुत्तर फूकना ऐ, मी कफन लैना ऐ।" सज्जनो, छाती कन्नै पुत्तर मरे दा लेई लेई फिरा दी, कोई टका नहीं देआ दा, कोई रपेआ नहीं देआ दा, कोई कफन नहीं देआ दा। विश्वामित्र ने आखे दा, "खबरदार, कोई एह्दे कन्नै गेआ।" रोंदी ऐ, जिसलै कुसै ने कफन नहीं दित्ता, कुसै ने टका नहीं दित्ता। कैसी मां जिस कोल पुत्तर खट्टने लेई कफन नहीं, उस मां दा केह् हाल ऐ? रोंदी रोंदी जिसलै कुसै ने टका नहीं दित्ता, कफन नहीं दित्ता, ते फिर रोंदी रोंदी बेचारी सोचदी कि जे दिन चढ़ी गेआ ते जि'नें मिगी मुल्लें लेदा, इ'नें फिर मिगी कम्म लाई लैना, मेरे पुत्तरा दा संस्कार रेही जाना। साढ़े सनातन धर्म च सूरज चढ़ने कोलू पैह्ले संस्कार कीता जंदा, डुब्बने कोलू पैह्ले। पर बेचारी किन्नी मजबूर ऐ, सोचा दी दिन चढ़ी गेआ ते फिर मिगी कम्म लाई जाना, मेरे बच्चे दा संस्कार रेही जाना। जिसलै कुसै ने कफन ते टका नेईं दित्ता, सारी कांशी च फिरदी ऐ, बच्चा मरे दा लेइयै फिरा दी ऐ, कोई निं देआ करा दा। उस मौके रानी छाती कन्नै पुत्तर लाए दा ते शमशान घाट आह्ले पासै चली पौंदी ऐ। राती दा समां, शमशान घाट आह्ले पासै जंदी ऐ। एह् थोड़े पता कि मेरा पति गै बिकी गेदा ते शमशान घाट च खड़ोते दा ऐ। ओह् मुर्दे फूकदा हा, मुर्दे फूकी फूकी धुएं कन्नै काला स्याह् होए दा हरिचंद्र आह्ला। सिरा च सुआह् पेई गेदी, सिरा दे बाल जटा होई गेदे, दाढ़ी चली गेदी, पनछोंदा नेईं हा। जिसलै रानी अपना मरे दा पुत्तर लेइयै शमशान घाट जंदी ऐ, रोंदी रोंदी जा दी ही, राती दा समां हा। सत्यवादी राजा हरिचंद्र गी उसलै अपनी पत्नी दी ते पुत्तर दी याद आवा दी ही। जिसलै दिक्खेआ, आवाज आई पैरें दी, कोई राती आवा दा शमशान घाट च। साढ़े सनातन धर्म च ते दिनें संस्कार कीता जंदा, एह् राती कौन ऐ शमशान घाट च आवा दा? जिसलै राजे हरिचंद्र ने आवाज मारी कि तू कौन आ, अद्धी राती मौके आवा दा शमशान घाट च, रानी सेही करी गेई कि मेरा पति, एह् मेरे पति दी आवाज ऐ। रानी सोचदी कि मेरा पति ते राजा ऐ, मेरा पति ते चक्रवर्ती सम्राट ऐ, राजा ऐ, मेरा पति इस मौके शमशान घाट च केह् करा दा? ओह् ते राजा हा। उस्सै समें राजे दी आवाज रानी पहचानदी ऐ। और राजा पुछदा, "तू कौन आ?" जिसलै राजा अग्गें औंदा ते केह् दिखदा? अपनी गै रानी, अपनी गै रानी, जेह्ड़ी बेची आए दा हा, उ'ऐ रानी। ते राजा सेही करी गेआ कि मेरा पुत्तर मरी, मेरा बच्चा मरी गेआ भुक्खा, क्योंकि मैं भुक्खा बेची आया हा, मेरा बच्चा मरी गेआ। क्योंकि मैं भुक्खा बच्चा बेचेआ हा, बेचारा भुक्खा मरी गेआ होना। उस मौके सारी दुनिया सुत्ती दी ऐ। राजा हरिचंद्र शमशान घाट च अपनी रानी गी पुछदा, "रानी, मेरा बच्चा कि'यां मरेआ? भुक्खा मरी गेआ, भुक्खा मरी गेआ।" रानी आखदी, "महाराज, मिगी तुस एह् दस्सो, सारी धरती दे राजा इस शमशान घाट च अद्धी राती केह् करा दे? तुस ते राजा ओ, बच्चे दे बारे च बाद च पुच्छो, मिगी पैह्लें एह् दस्सो, तुस शमशान घाट च केह् करा दे?" रानी गी नहीं पता कि मेरा पति बिकी गेदा। रानी पुछदी, "तुस शमशान घाट च केह् करा दे?" राजा हरिचंद्र छम छम रोंदा ऐ, आखदा, "रानी, मैं बिकी गेदा, मैं अपना धर्म नभाने लेई, मैं ब्राह्मण दी दक्षिणा देने लेई, अज्ज मैं इक डूम ने मिगी मुल्ले खरीदेआ।" दिक्खो सच्चाई केह्, सच्च केह् ऐ महाराज। पर सच्चा बंदा मरदा नहीं। अज्ज ओह्दी कथा होआ दी, लक्खां साल पैह्ले दी एह् गल्लां, अज्ज ओह्दी कथा होआ दी। सच्चा बंदा नहीं मरदा। दाता रणपत देव ने सच दी खातर अपनी जान दित्ती दी ऐ, अज्ज ओह्दी बी जै, उन्न बी सच पिच्छे दित्ती दी ऐ। सच्चाई बंदे गी मरन नहीं दिंदी। सच्चा बंदा परेशान होई सकदा ऐ, पर सच्चे बंदे दी कदें हार नहीं होंदी। परेशान होई सकदा। तो दाते दी भी हिस्ट्री ऐ कि सच दी खातर उन्न अपनी कुर्बानी दित्ती। अज्ज तां हजारें दे स्हाबा ओह्दी स्थान उप्पर मेले लगदे न। मेले ओह्दे स्थान उप्पर लगदे न, जिन्न कुछ कीते दा होवे दुनिया च। अपना सुख ते हर कोई लेई लैंदा ऐ, पर एह् अवतारी पुरुष होंदे न, एह् दुनिया गी सिर्फ चज्ज दस्सन आए दे होंदे, दुनिया गी सिर्फ अपना आप इक लीला करन आए दे होंदे। उसलै दाते गी बी माता बथेरी आखदी ऐ, "बच्चू, उत्थै नहीं जाएं।" ठाके दे दाता आखे नहीं लगदा, नहीं लगदा समझाई। मां बथेरी ठाकां पांदी ऐ, "नहीं जाया बच्चा।" ते दाता केह् आखदा? दाता आखदा, "नहीं, अस परोह्त, अस ग्यासन लैने, साढ़ा धर्म ऐ। औखे टैम, सौखे टैम साथ दे।" ते दाता उस मौके आया हा जिस मौके पिता दी चबरी दी पूजा होआ दी। घर धाम ऐ, घर ब्रह्मपुरी कट्ठी होई दी ऐ, लोक धाम खान आए दे न, प्यो दी चबरी ऐ, घर पूजा होआ दी ऐ, घर सेज मनसा दी ऐ। ते कामे रोंदे रोंदे औंदे न। कामे जिसलै दिक्खे दाते ने लहू लुहान होए दे। दाता पुछदा, "एह् हालत थुआड़ी कु'न कीती?" उन्न आखेआ, "दाता, एह् तेरे जजमाने कीती। दांद भुक्खे त्रेहाए दे बन्ने दे न। ते दाता, जिनें दुहाई पाई तेरी, ओह् कामे उ'नें मारी, ते जिनें गी दुहाई पाई बावे लद्दे दी, ओह् घायल कीते। एह् तेरे जजमान नी।" उसलै दाते ने सुनेआ, सच्चा बंदा, पूरा शरीर इ'यां ब्रह्म तेज दे विच होई गेआ। जि'यां नाग सरलांदा, इ'यां दाता सरलांदा। इक मिंट। इक सैकंड बी नहीं रुकेआ। धर्म ऐ, सब तो बड्डा धर्म ऐ। दाता आखा दा, "धर्म बड्डा मां, रुकी नहीं सकदा, क्योंकि मेरे दांद त्रेहाए दे ने, कामे तुड़सा दे ने, ते बज्झे दे कामे छडाने लेई, बज्झे दे दांद छडाने लेई अज्ज दाता सवेरे दा भुक्खा ऐ, कक्ख नहीं खाद्धे दा।" क्योंकि पूजा करा दा हा। मां कोलू आज्ञा लैंदा, "मां, मिगी आज्ञा दे कि मैं दांद छडाई।" ते मां बथेरा आखदी, "उत्थै नहीं जायां बच्चा।" लेकिन दाता आखदा, "मेरा कुसै ने केह् बगाड़ना? मैं परोह्त आं, परोह्ता दा थोड़े कोई, साफ दिला दा बंदे दे अंदर कोई पाप थोड़े होंदा।" ते जिसले दाता जंदे ते मां कोठे पर चढ़ियै सगन बचारदी ऐ, "भई दाता जा दा, मैं सगन दिक्खां, केह्ड़ा केह्ड़ा सगन होआ दा।" दिक्खो धर्म केह् ऐ। जंदे ते मां सगन बचारे, ते जिनें सगनें चलेआ, "बच्चा, तू जींदे आना।" तो आखदे उस समय लेकिन दाते गी मरवाने आह्ले कु'न हा? मसेर, मासी दे पुत्तर। दाते ने जिसलै दिक्खेआ, उन्नै आखेआ, "यार, तुस इत्थै की बैठे दे? घर सारी ब्रह्मपुरी कट्ठी होई दी। चलो, मां बलगा दी, तुस रुट्टी खाओ।" दाते गी पता इंदे ढिड्डा च पाप ऐ। पर लोभ जेह्ड़ा ना, लोभ बंदे गी अन्ना करी ओड़दा। लोभ बंदे गी अन्ना करी ओड़दा। लोभा ने गै, लोभा दी खातर उ'नें दाते कन्नै ध्रोह् कीता ना, लोभ दी खातर, लालच। जिल्ले बी बंदा पाप करदा, लोभ दे विच करदा। तो मैं सना दा हा, उस्सै समें राजा हरिचंद्र धर्म दा बज्झे दा अपनी रानी गी पुछदा, "रानी, मेरा बच्चा कि'यां मरेआ?" "भुक्खा मरेआ, भुक्खा मरी गेआ, क्योंकि मैं बेची आया। सारी दुनिया सुत्ती दी ऐ, मरे दे पुत्तरा कोल दोए रोआ दी। इक पुत्तर ओह् बी मरी गेआ।" रानी पुछदी, "राजा, तू बाद च सना, पैह्ले मिगी दस्स कि तू अद्धी राती शमशान घाट च केह् करा दा? तू एड्डा बड्डा राजा ते शमशान घाट च तू सोटा लेइयै खड़ोता ऐ?" सत्यवादी राजा हरिचंद्र आखदा, "रानी, मैं बिकी गेदा। मिगी इक डूम ने मुल्लें खरीदे दा ऐ। अज्ज मैं राजा नहीं आं, इक डूम दा मैं नौकर आं। इस शमशान घाट च मिगी नौकरी करने लेई रक्खे दा ऐ। मैं इन्ना कर्जाऊ होई गेदा, इन्ना कर्जाऊ होई गेदा, मैं उस डूम दा कर्जा नहीं मुकाई सकदा। 500 रपेऽ दा मिगी उ'नें मुल्लें खरीदे दा। जेह्ड़ा बी कोई मुर्दा फूकना आंदा, ओह्दे परा कफन चुक्कना ते इक टका लैना। ते मुर्दे फूकना मेरी ड्यूटी ऐ।" जिसलै रानी ने सुनेआ कि मेरा पति इक मुर्दे फूकने आह्ला, मुर्दे दे धुएं कन्नै काला स्याह् होआ, रानी छम छम रोंदी ऐ। इक दुख पुत्तरा दा, दूआ दुख पति दा। इक पुत्तरा दा दुख, फिर पति दा दुख लग्गी गेआ। उस मौके राजा पुछदा, "रानी, पुत्तर तू फूकन आई ऐ, इक टका दे ते पुत्तर फूकी लै।" उस मौके रानी आखदी, "राजा, जे मेरे कोल टका होंदा ते मैं पुत्तरा पर कफन दिंदी, मेरे कोल कफन खरीदने वास्ते।" केह्ड़ी मां जेह्ड़ी पुत्तरा पर कफन नहीं देई सकदी मरे दे? ओह् राजे हरिचंद्र दी रानी। धर्म उप्पर चलना थोड़ा कठिन है महाराज। राजा, जे मेरे कोल टका होंदा ते में कफन पुत्तरा पर पांदी। राजा, में मरे दा पुत्तर लेइयै पूरे शैह्रा च फिरी, कुसा ने मिगी कफन नहीं दित्ता। मिगी पुत्तरा दा संस्कार करन दे। सत्यवादी राजा हरिचंद्र आखदा, रानी, मैं मजबूर हां, मैं इक नौकर हां। जा, तू मरे दा पुत्तर लेइयै फिर शैह्रा च जा, मत कोई दया करियै तुगी इक टका देई दे, क्योंकि टका ले बगैर भी पुत्तर फूकन नहीं देना। अपना गै बच्चा मरे। उस्सा मौके रानी गी फिर भेजदा ऐ। फिर रानी छाती कन्नै मरे दा पुत्तर चुकदी ऐ। रोंदी रोंदी रानी पूरे शैह्र दे विच फिरा दी ऐ मरे दा पुत्तर लेइयै। लोकें आखा दे, "लोको, मिगी इक टका देओ, में पुत्तर फूकना ऐ, में पुत्तरा दा संस्कार करना, 1 रपेआ देओ।" लेकिन विश्वामित्र कोलों डरदे हर कोई अपना दरवाजा बंद करी लैंदा ऐ। कोई भिक्षा नहीं पांदा, कोई कफन नहीं दिंदा, कोई पैसा नहीं दिंदा। पूरे नगर च फिरदी ऐ, पूरे शैह्र च फिरदी ऐ, पुत्तरा गी लेइयै, कुसा ने कफन भी नहीं दित्ता, टका भी नहीं दित्ता। फिर मरे दा पुत्तर लेइयै रोंदी रोंदी शमशान घाट च औंदी ऐ। राजा आखदा, "लेआंदा टका?" आखदी, "महाराज जी, मिगी कोई टका नहीं देआ दा, मिगी बच्चा फूकन देओ, जे दिन चढ़ी गेआ ते उ'नें मिगी फिर कम्म लाई लैना, मेरे पुत्तरा दा संस्कार होई जाना।" राजा आखदा, "रानी, तू पुत्तरा कोल बौह्, में अपने मालक गी पुच्छी औना।" राजा उस डूम कोल जंदा, डूम गी आखदा, "मेरा बच्चा मरी गेआ, में पुत्तरा दा संस्कार करना ऐ, मेरे कोल टका नहीं है।" सत्यवादी राजा हरिचंद्र आखदा, "में पुत्तर फूकना ऐ, मेरे कोल टका नहीं है।" महाराज जी ने अपना पुत्तर फूकी लै, रपेआ मेरे कोल देने वास्ते। डूम आखदा, "नहीं, टका दे ते पुत्तर फूक।" बेचारा वापस आई गेआ। जिसलै वापस आंदा, उस्सै मौके रानी लकड़ियां कट्ठियां करा दी ही। अद्धी साड़ी फाड़ी रानी ने पुत्तर गी खट्टने वास्ते। जिस मां कोल बच्चे गी देने वास्ते कफन नहीं है, उस मां दा केह् हाल होग? जिस मां दा नौजवान बच्चा मरे दा होवे ते कफन ओह्दे हत्था च नेईं होवे, ओह् राजे हरिचंद्र दी रानी। धर्म उप्पर चलना बड़ा मुश्किल है। अद्धी साड़ी फाड़दी ऐ, अपने मरे दे पुत्तरा पर दिंदी ऐ, लकड़ियां कट्ठियां करियै चिखा बना दी ऐ। इन्ने चिरै च पंचैत आई, विश्वामित्र पंचैत लेइयै आई ऐ। आखन लगे, "एह् औरत डैन ऐ, एह् राती मौके लोकें दे बच्चे खंदी ऐ, इसी सजा दित्ती जाए।" पंचैत दा फैसला। उस्सै मौके विश्वामित्र ने राजे हरिचंद्र गी आखेआ, "बोल, अजें बी धर्म छोड़ी ओड़, खरा रौह्गा, अजें बी धर्म छोड़ी ओड़।" पंचैत ने फैसला कीता कि इस बच्चे दे कन्नै इस औरत गी बी फूकेआ जाए, पैह्ले दी मुंडी बड्ढी जाए, पैह्ले दी तलवारी कन्नै मुंडी बड्ढी जाए, फिर इंदा दौनें दा संस्कार कट्ठा कीता जाए। राजा हरिचंद्र आखदा, "ब्राह्मण देवता, बस कर, बस कर। कोई मां अपने बच्चे गी मारी सकदी ऐ? बस कर।" विश्वामित्र गी आखदा, "बस कर, होर कष्ट मत दे। जे अज्ज एह् कलंक लग्गी गेआ ते कलयुग दे विच लोक मावें उप्पर विश्वास नहीं करगन कि कदे मां ने भी अपना बच्चा मारेआ।" पर नेईं पेस गे बेचारे। पंचैत दा फैसला होई गेआ कि एह्दी मुंडी बड्ढो औरत दी, कट्ठे फूको इ'नेंगी। हुन मुंडी कु'न बड्ढे? उस्सै मौके डूम ने राजे हरिचंद्र गी तलवार फड़ाई। नौकर हे भाई, उन्नै आखेआ, "तुगी 500 रपेऽ दा खरीदे दा ऐ, तू मेरा नौकर आ, चल तलवार लै ते अपनी पत्नी बड्ढ।" बट पत्नी अपनी मुंडी काटे दी। उसलै राजा डोले, उसलै राजे दी अक्खियें च छम-छम अत्थरू बगे। बगने नहीं, पुत्तर मरे दा, जनानी गी मारने लेई त्यार, ओह् बी आपूं मार, ओह् बी पतिव्रता स्त्री। तलवार फड़ाई, आखन लगा, "मार अपनी पत्नी ते जा राजा, धर्म छोड़।" सत्यवादी राजा उसलै डोलेआ जिसलै पतिव्रता स्त्री गी बड्ढन लगा, लेकिन रानी बोली, उन्नै आखेआ, "राजा, धर्म कन्नै जंदा, इस शरीर कन्नै नहीं जंदा। हून डोलेआ नहीं, हून तलवार लै ते मेरी मुंडी बड्ढी ओड़।" क्योंकि राजा भी होर दुख नहीं दिक्खी सकदा। जिदा नौजवान पुत्तर मरी जा, उन्हें जीना कि'यां ऐ? कि'यां जीना ऐ? पुत्तर वियोग बड़ा डाढा होंदा महाराज। कुसै गी पुत्तर वियोग नहीं लग्गे। पुत्तर वियोग बंदे दा लक्क तोड़ी ओड़दा। मैं तुसें गी सना दा, मैं मकेरियें सतवाह करा दा हा इद्धर गुरदासपुर डिस्ट्रिक्ट च, झंडे बलवंडे। उत्थे इक माता मेरे कोल आई, आखन लगी, "शास्त्री जी, मेरे पुत्तरा दा ब्याह ऐ ते तुस सत्संग करगे ओ ना? जिसलै मेरा पुत्तर छुट्टी आंदा ना, मैं थुआड़ा सतवाह करगे ओ?" ते मी केह् पता कि एह्दा पुत्तर मरी गेआ। इ'यां सदैल होई दी बेचारी। इक पुत्तर हा, ओह् कुतै फौज च मारी ओड़े दा, ओह्दा संस्कार बी होई गेदा, पर मां सदैल होई। ओह् हीखी लग्गी दी, मेरे बच्चे ने छुट्टी आना। मिगी आखा दी, "शास्त्री जी, मेरा पुत्तर छुट्टी आने आह्ला, फिर तुस सतवाह करगे ओ?" मैं आखेआ, "करें।" ओह् पिंडा दे बंदे बोले, "महाराज जी, एह्दा पुत्तर मरी गेदा ऐ, ओह्दा ते संस्कार बी होई गेदा ऐ, एह् इ'यां पागल होई दी।" पर ओह् बेचारी हीखी लग्गी दी, सदैन होई दी ऐ। इक बच्चा हा, मरी गेआ, कड़माई होई दी, और बार-बार मिगी केह् आखा दी? आखा दी, "शास्त्री जी, अग्गें मेरा पुत्तरा दा टैलीफोन आंदा, हून टैलीफोन नहीं आंदा।" पता नहीं केह्ड़े बार्डर पर सुट्टी ओड़े दा। हून टैलीफोन बी नहीं करदा, पर मी सतवाह कराना जिसलै ओह् छुट्टी आ, ते पुत्तर मरी गेआ। मां पागल होई गेई, मां सदैन होई गेई। हीखी लग्गी दी, मेरे बच्चे ने वापस आना। पुत्तर वियोग बड़ा भैड़ा होंदा, कुसै गी नहीं लग्गी। जिसलै कृष्ण चली गेआ ना, ते माता जशोदा पागल होई दी, पंघूड़ा लांदी रौंह्दी, पंघूड़ा लांदी रौंह्दी। कृष्ण दे वियोग विच पंघूड़ा लांदी रौंह्दी ही ते रोंदी रौंह्दी, सदैन होई गेई। आखदी, "बच्चे घरा च रौनक होंदे न, जिनें घरें च बच्चे नेईं, ओह् कंधां बी खाने गी पौंदियां न, ओह् कंधां बी खाने गी पौंदियां।" ते नंद बाबा ड्योढ़ी विच बेहियै रोई-रोई अन्ना होई गेआ। आखदा हा, बुढ़ापे च पुत्तरें दी लोड़ होंदी ऐ। पुत्तर किस लेई लोक मंगदे न कि बुड्ढे होए ते साढ़ा ओह् स्हारा बनग। इस करियै पुत्तर मंगेआ जंदा ऐ। ते जे बुढ़ापे विच पुत्तर गै नहीं कोल ऐ, ते बुढ़ापा कि'यां कटोग? तो मैं सना दा हा कि ओह् मां सदैन होई दी बेचारी, बार-बार मिगी आखा दी कि मेरे पुत्तरा दा टैलीफोन नहीं आंदा, मैं सतवाह कराना, पुत्तर छुट्टी औना, ते पुत्तर मरी गे ते खरे 2 साल होई गे। पर पागल होई गे पुत्तरा दे वियोग। राजा डोलन लगा उसलै, जिसलै आखन लगे, "बड्ढो रानी दी मुंडी, दौनें दा संस्कार कट्ठा करो, डैन ऐ।" इक बेचारी दा बच्चा मरे दा, इक नौजवान बच्चा मरे दा, बच्चे गी खट्टने वास्ते कफन नहीं ऐ, दूआ लोक कलंक लाई बैठे कि डैन ऐ। राजा आखा दा, "बस कर ब्राह्मण देवता, बस कर।" दुख भी होंदे, पर दुखें दी हद्द होई। केह्ड़ी मां अपने बच्चे गी मारे? ते डूम आखदा, "जल्दी कर, तूं मेरा नौकर ऐं, 500 रपेऽ दा खरीदे दा, मारने आह्ली गल्ल कर।" राजा डोलेआ, उसलै राजे दे हत्थ कंबे। उसलै राजा हरिचंद्र आखदा, "इ'यां करो, मेरियां अक्खां ब'न्नी ओड़ो, क्योंकि मेरे कोल पतिव्रता स्त्री निं मारनी, मेरियां अक्खां ब'न्नो, एह् पाप मेरे कोल निं होंदा।" उसलै राजे हरिचंद्र दियां अक्खां ब'न्नियां। डोलेआ, हत्थ कंबा दे न, लेकिन रानी ने उसलै स्हारा दित्ता। रानी आखन लगी, "राजा, धर्म निं छोड़ेआं, धर्म कन्नै जंदा, इस शरीर कन्नै निं जंदा। हून पिच्छे निं हटेआं, जल्दी मार, मी जियै करना केह् ऐ, जेह्दा पुत्तर मरी गेआ, उ'न्नै जियै इत्थै केह् करना?" जेह्दा पति शमशान घाट दे विच नौकरी करा दा, उन्न जियै केह् करना ऐ? मी ते सैह्क दी मरी जांग, इस करियै मिगी मारने आह्ली गल्ल कर। जिसलै राजा हरिचंद्र इ'यां तलवार फड़दा ऐ, भगवान गी याद करदा ऐ, जि'यां तलवारी दा फट्ट मार लगदा, इ'यां गै महाराज जी उस शमशान घाट दे विच 33 करोड़ देवता प्रगट होई जंदे, भगवान प्रगट होई जंदे। धन्य है राजा हरिचंद्र, धन्य है राजा हरिचंद्र। पर जै जै उसलै होंदी, एह् जै जैकार उसलै कुसा दी होंदी जिसलै बंदा मरी जंदा। इन्नी सौखी जै जैकार निं कुसा दी होंदी। तुस जिंदियां बी जै जैकार अज्ज दिक्खा दे ओ, कुतै उंदे जीवन दिक्खेओ, किन्ने कठिन जीवन। एह् परमात्मा इन्ना सौखा जेहा कुसै दी जै जैकारा निं करांदा। उसी मारियै ते फिर जींदा करदा। उस्सै मौके सारे देवता भगवान प्रगट होइयै, "धन्य है राजा हरिचंद्र, धन्य है राजा हरिचंद्र।" राजा हत्थ जोड़ियै खड़ोते दा ऐ, छम छम अक्खियें चों अत्थरू बगा दे न। भगवान आखा दे न, "राजा, कुछ मंग, तेरे उप्पर खुश आं मी।" देवते आखा दे, "राजा, कुछ मंग, तेरे उप्पर खुश आं मी।" सत्यवादी राजा हरिचंद्र केह् आखा दा, "भगवान, जे कुछ मिगी देना ऐ ते इक चीज देओ कि मेरी ते हून कोई इच्छा निं रेही मंगने दी। इन्ने दुख देई ओड़े न तूं, इन्ने दुख देई ओड़े न कि हून मेरे च हिम्मत गै निं रेही कुछ मंगने दी।" दुख वाकया बंदे गी इन्ना अंदरा मजबूत करी ओड़दे कि बंदा थक्की जंदा दुख दिक्खी दिक्खी। उस्सै समें राजा हरिचंद्र आखा दा, "भगवान, जे देना ते मिगी इक चीज दे कि जि'यै लेई परीक्षा तू राजे हरिचंद्र दी लेई ऐ, इ'यै लेई परीक्षा कुसै होर गरीब दी निं लैयां। जे तू इ'यै लेइयां परीक्षा लैगा ते दुनिया ने तेरा नांऽ निं लैना, दुनिया ने तेरा भजन निं करना। जे तू इ'यै लेइयां परीक्षा लैन लगी पेआ ते कुसै ने बी तेरा नाम निं जपना। मिगी वचन दे कि तू इ'यै लेई परीक्षा कुसै दी निं लैगा।" उस्सै मौके इंद्र ने अमृत दी बरखा कीती। ओह् जेह्ड़ा मोए दा बच्चा हा, ओह् जींदा होई गेआ। अमृत दी बरखा कन्नै, क्योंकि लीला गै देवतें दी ही। ओह् लीला गै देवतें दी ही। परीक्षा होआ दी ही राजे दी। सारे देवता परीक्षा लै दे हे, विश्वामित्र गी अग्गें करियै। ओह् जिसलै इंद्र गी बरखा कीती, जागत बी जिंदा होई गेआ, पर राजे दे मना च कोई खुशी थोड़ी होई। राजे गी ठोली ओड़े दा हा दुक्खें बेचारे। जिन्न दुख दिक्खे दे होन ना, उसी सुख बी I जान ते ओह् खुशी हैनी मनांदा। एह् पक्की गल्ल ऐ। जिन्न दुख दिक्खे दे होन, ओह् सुखी होए दे बी इ'यां चुप्प गै रौंह्दा बेचारा। उस्सै समें जिसलै जागत बी जिंदा होई गेआ, उस समें देवी देवता सारे आखदे, "राजा, अस तेरी परीक्षा लै दे हे, वाकया तेरे जैसा राजा कोई नहीं, पर राजा, इ'यां कर, हून तू जींदा स्वर्ग गी चल, जींदा स्वर्ग गी चल। कोई अज्ज धोड़ी जींदा सुर्गा गी नहीं गया। चल राजा, तू सुर्गा गी।" दिक्खो, राजा हरिचंद्र कैसा हा, जेह्ड़ा संत बंदा होंदा, कल्ले मजा नहीं लैंदा, ओह् सारी दुनिया गी मजा दिंदा। राजे हरिचंद्र ने आखेआ कि मैं कल्ले सुर्गा गी नहीं जाना, जे तुसें जरूर सुर्गा गी लेना ते मेरी पूरी प्रजा मेरे कन्नै जानी चाहिदी, पूरी प्रजा। पूरी प्रजा मेरे कन्नै प्रेम करदी ऐ, मैं कल्ले नहीं जाना। ते दूसरा, भगवान ने उस मौके विश्वामित्र गी आखेआ, "विश्वामित्र, तू इन्नी कठिन परीक्षा मेरे भगत दी लेई ऐ, हरिचंद्र दी, जा, तुगी मैं श्राप दिन्ना।" भगवान ने विश्वामित्र गी आखेआ, "तुगी मैं श्राप दिन्ना, अज्ज दे बाद च तेरा कोई बी यज्ञ जेह्ड़ा ओह् संपूर्ण नहीं होग, तेरे यज्ञ च विघ्न पौंदे र'वा करग, तेरा यज्ञ कोई पूरा नहीं होआ करग, कोई भी तू अनुष्ठान करगा, कोई भी तू व्रत करगा ते तेरा व्रत अधूरा र'वा करग, पूरा नहीं होआ करग।" भगवान ने श्राप देई ओड़ेआ विश्वामित्र गी कि तू मेरे भगत दी इन्नी कठिन परीक्षा लेई ऐ। उस मौके विश्वामित्र ने आखेआ, "प्रभु, मी परीक्षा नहीं लेई, मी ते थुआड़े भगत दा नां रोशन कीता दुनिया दे विच। जे मी परीक्षा नहीं लैंदा ते दुनिया गी कि'यां पता लगदा कि हरिचंद्र राजा इ'यै लेहा मजबूत राजा हा? महाराज जी, मी ते थुआड़े भगत गी प्रकट कीता दुनिया दे विच। तुसें मिगी श्राप देई ओड़ेआ, प्रभु, मी ब्राह्मण आं, जे मेरा अनुष्ठान गै नहीं पूरा होग, मेरा यज्ञ गै नहीं पूरा होग, ते प्रभु, मेरा केह् फायदा इस दुनिया दे विच? मेरे उप्पर किरपा करो कि एह् श्राप नहीं मिगी देओ।" भगवान ने आखेआ, "हुन जेह्ड़ा श्राप निकली गेआ, ओह् पूरा होना ऐ, पर जा, तुगी मी हुन वरदान दिन्ना कि जिसले मैं त्रेता युग दे विच राम बनियै धरती च आऊं, जिसले मी राम अवतार लैंग, उस मौके तेरा यज्ञ पूरा मी आपूं आनियै करंग, इन्ने धोड़ी तेरा यज्ञ पूरा कोई नहीं होग। जिसले राम बनियै आंग, उसले तेरे यज्ञ गी पूरा मैं करंग। फिर तेरा व्रत यज्ञ अनुष्ठान पूरा होग, इन्ने धोड़ी तेरे यज्ञ च विघ्न पौंदे रौह्ङन।" उस्सा मौके भगवान ने वरदान दित्ता और राजा हरिचंद्र पूरी प्रजा गी लेइयै बैकुंठ गी गेआ महाराज। सत्यवादी राजा हरिचंद्र। सच्चे लोक दुनिया च नहीं मरदे महाराज, सच्चे लोक नहीं मरदे। आखदे उ'ऐ, दिक्खी लैओ, विश्वामित्र दा ओह्दे बाद च कोई यज्ञ पूरा नहीं होआ। विघ्न पेई जंदे हे, विघ्न पेई जंदे हे, दुखी होई गेआ विश्वामित्र, दुखी होई गेआ। जिसलै विश्वामित्र समाधि विच बैठे दे, समाधि विच बैठे दे विश्वामित्र, ते समाधि च बैठे दे विश्वामित्र गी पता लगा कि इस मौके अयोध्या विच भगवान दा अवतार होई गेदा ऐ दशरथ दे घर, ते मी समाधि कैह्दे वास्ते लानी? चलो उस भगवान दे दर्शन करी आने आं ते अपना जग संपूर्ण कराने आं। विश्वामित्र जग छोड़ियै ते अयोध्या आए। सोचन लगे, "मैं भी राजा हा।" विश्वामित्र आखा दा, "मैं भी राजा हा, पर मेरे घर भगवान पुत्र बनियै की नहीं आया?" धन्य है राजा दशरथ, धन्न है राजा दशरथ, जेदे घर परमात्मा पुत्र बनियै आया। दशरथ ने केड़े पुन्न कीते दे न जेदे कन्नै परमात्मा गी पुत्र बनाया? है ते मैं भी राजा रेह्दा, मेरे पुत्र की नहीं बनेआ भगवान? चलो हां, राजे दशरथ गी दिक्खी आचै, कि'यै लेहा राजा होग। तो विश्वामित्र चली पे सिद्ध आश्रम गी छोड़ियै। जिसलै अयोध्या आए ते राजे गी पता लगा कि संत आए दे न, विश्वामित्र ऋषि आए दे न। उस मौके राजा दशरथ नंगे पैरें दौड़ा पेई। मैं तुसें दस्सेआ कि बड्डा उ'ऐ बंदा होंदा जेह्ड़ा अंदरा नीवां होग। जिन्ना बंदा अंदरा नीवां होग, इन्ना परमात्मा उसी बड्डा बनांदा ऐ। और जिन्नी बंदे दे अंदर आकड़ होग, इन्ना बंदा निक्का रौंह्दा, अग्गें नहीं बधी सकदा। ते जेह्ड़े भगत संत लोक होंदे, ओह् सरेआं दे दाने कोलों नीवें होंदे। उस्सा समें राजे दशरथ गी पता लगा, विश्वामित्र ऋषि आए दे, नंगे पैरें दौड़े पेई गेआ, ब्राह्मणें दी सभा कन्नै लेई दी, साष्टांग प्रणाम कीता। जिसलै साष्टांग प्रणाम कीता ते विश्वामित्र सेही करी गेआ, "ओहो, ताइयें एह्दे घर भगवान पुत्र बनी आया। एह्दे च विनम्रता ऐ, एह् नीवां ऐ। चक्रवर्ती राजा बी ब्राह्मणें दा सेवक ऐ, दास ऐ।" तो उस्सा मौके विश्वामित्र ऋषि ने राजे दशरथ गी आखेआ, "राजा।" राजा आखा दा, "कुछ मंगो गुरुदेव।" उन्नै आखेआ, "मंगना केह् ऐ, मैं बड़े जग कीते, पूरे नहीं होंदे। एह् जेह्ड़ा बड्डा पुत्र ऐ, मिगी देई ओड़ो, मेरा जग ते पूरा होई गेआ।" जिसलै राजे दशरथ ने सुनेआ, उन्नै आखेआ, "महाराज जी, एह् केह् मंगेआ तुसें? एह् ते मेरे प्राण न। चौथे पन च मिगी पुत्तर मिलेआ महाराज जी, होर कुछ मंगी लैओ, मी चलना थुआड़े कन्नै, थुआड़े जग दी रक्षा करने लेई। एह् मेरा 15 सालें दा पुत्तर थुआड़े जग दी केह् रक्षा करग? एड्डे एड्डे भयंकर राक्षस न। उन्नै आखेआ, "ओ राजा, एह् जेह्ड़ा तेरे पुत्तर ऐ, एह् नारायण दा अवतार ऐ, एह् रब्ब ऐ धरती पर आए दा। मी समाधि च दिक्खी आए दा, भगवान ऐ। एह् आए दा गै धरती पर पाप गी खत्म करने लेई ऐ।" चलो, गुरु वशिष्ठ ने भी समझाया, सारें समझाया, ते फिर जाइयै विश्वामित्र कन्नै राम ते लक्ष्मण गी भेजेआ। जि'यां राम लक्ष्मण गी लेइयै विश्वामित्र जा दे हे ना, ते रस्ते बिच केह् दिखदे? पैह्ले ते भगवान ने राजे विश्वामित्र दा जग संपूर्ण कीता। विश्वामित्र दा जग संपूर्ण करियै ताड़का मारी, सुबाहु मारेआ, मरीच गी जाई लंका दे विच सुट्टेआ। जदुआं दा मरीच ने राम गी दिक्खे दा हा, उन्न माला फड़ी लेई, राम राम जपदा रौंह्दा। उस्सा समें जिसलै विश्वामित्र राम लक्ष्मण गी लेइयै जनक दे जग च जा दे हे, जनक दे जग च जा दे हे, रस्ते विच इक आश्रम आया। ओह्दे विच आश्रम च इ'यां सुनसान पेई दी, सुनसान पेई दी ते इक बड़ी बड्डी शिला पेई दी, पत्थर पेदा। सुनसान आश्रम बड़ा शैल, पर इ'यां उज्जड़े दा। राम जी ने विश्वामित्र गुरु गी पुच्छेआ, "गुरु जी, एह् कोह्दा आश्रम ऐ? आश्रम बड़ा शैल, सुनसान पेई दी ते शिला कि'यां पेई दी?" विश्वामित्र सोचा दे, "ते भगवान गी नहीं पता कि कोह्दा आश्रम ऐ।" विश्वामित्र ने आखेआ, "एह् गौतम ऋषि पत्नी हल्या दा आश्रम ऐ। एह् जेह्ड़ी शिला ना, एह् गौतम ऋषि दी पत्नी हल्या अपने पति दे श्राप कन्नै पत्थर बनी गेई ऐ। हे राम, एह् तेरा इंतजार करा दी ऐ। हजारां साल होई गे इसी पत्थर बने दे। मिगी पता ऐ कि तू भगवान आ, इसी अपने चरणें दी धूड़ दे ते इसी मुक्ति दे, बेचारी गरीबनी। कदुआं दी तेरा इंतजार करा दी ऐ।" जि'यां राम अग्गे गे, उ'नें सोचेआ जे में पैर लाना ते ऋषि पत्नी ऐ, ब्राह्मण पत्नी ऐ, पाप लग्गना ऐ, मी ते मर्यादा पुरुषोत्तम आं, मैं ते पर स्त्री गी मां समझना। भगवान ने इ'यां पैर चुक्केआ ते हवा दा फंडाका झुल्लेआ, पैरा दे बिच्चा जेह्ड़ी धूड़ उड्डी, उस पत्थर कन्नै सनोई। उस शिला दे विचों इक सुंदर स्त्री निकली, ऋषि पत्नी निकली। उन्न भगवान दियां चार पकरमां लेइयां, भगवान गी प्रणाम करियै जिसलै बैकुंठ गी जान लगी ते भगवान ने आखेआ, "माता, तू कौन ऐ? अपना परिचय ते देइयै जा।" ओह् माता बोली, उन्न आखेआ, "प्रभु, मेरे पति ने मिगी श्राप नहीं दित्ता, मेरे पति ने मिगी वरदान दित्ता, क्योंकि बड़े बड़े ऋषि हजारां साल तपस्या करियै हड्डियां बनी जंदे, मरी जंदे, उ'नेंगी राम दे दर्शन नहीं होंदे। पर मी किन्नी भागें आह्ली आं कि मेरे पति ने श्राप दित्ता ते अज्ज साक्षात मैं अक्खियें दे सामने भगवान थुआड़े दर्शन करा दी आं, मी किन्नी कर्मे आह्ली आं।" राम आखा दे, "नेईं माता, मी भगवान नहीं ऐ, मी अयोध्या दा राजा दशरथ नहीं ऐ, ओह्दा बड्डा पुत्तर राम आं, मी भगवान थोड़े आं।" ते हल्या केह् आखा दी, गौतम ऋषि दी पत्नी आखा दी, "प्रभु, तुस लोकें गी धोखा देई सकदे ओ, पर मिगी धोखा नहीं देई सकदे। क्यों कि मेरा पति जिसलै श्राप देआ दा हा ते उन्न एह् गल्ल आखी ही, मी पुच्छेआ हा, 'महाराज, मेरी मुक्ति कदूं होग?' उन्न आखेआ हा, 'जिस दिन भगवान धरती दे उप्पर आग, जेह्दे पैरा दी धूड़ कन्नै तुगी मुक्ति मिलग, ओह् मनुक्खा नहीं होना, ओह् परमात्मा धरती उप्पर होने आए दा।' इस करियै महाराज, मी धोखा नहीं खाई सकदी। तुस भगवान ओ, तुस दशरथ पुत्र राम नहीं ऐ, तुस ते नारायण ओ, तुस ते गोविंद कृष्ण ओ, वासुदेव ओ।" भगवान सेही करियै कि मां पहचानी होई ऐ। उस मौके भगवान ने माता गी बैकुंठ दे दित्ता। राजा विश्वामित्र राम गी लेइयै जिसलै राजे दशरथ दे जग च जा दे हे, भागीरथी गंगा दा स्नान करियै, गंगा दी महिमा सनाइयै जिसलै जान लगे ते आखदे उस्सा समें राम जी पुछदे, "गुरु जी, कुत्थै जा दे?" उन्न आखेआ, "राजे जनक ने स्वयंवर रचाए दा। उस स्वयंवर दे विच अपनी बेटी सीता दा ब्याह रचाए दा। बड़े बड़े राजे महाराजे सद्दे दे ते मिगी बी सद्दे दा, बड़े बड़े साधु बी सद्दे दे, उत्थै जा दे आं। चलो कन्नै ओह् दिक्खी आन्ने आं स्वयंवर।" ते राम पुछदा, "प्रभु, एह् सीता कौन?" विश्वामित्र आखदे, "राम, एह् सीता कौन? सीता देसी हल्ला दे फाले दे ख'ल्ल जेह्ड़ी चुंझ होंदी, उसी सीता आखदे।" राजे जनक दे नगरी च इक बारी काल पेई गेई, बड़ा भयंकर काल, बरखा बंद होई गेई। ते काल उसलै पौंदे जिसलै पाप ज्यादा होए। राजे जनक ने जिसलै दिक्खेआ प्रजा भुक्खी मरन लगी पेई ऐ, राजा जनक ने ब्राह्मण घर बुलाए, पंडित घर बुलाए, ब्राह्मणें गी पुच्छेआ, "हे ब्राह्मण देवताओ, मेरे कोल केह्ड़ा पाप होई गेआ जेह्ड़ा मेरी नगरी दे विच बरखा गै बंद होई गेई? दिक्खो केह् कारण ऐ?" तो ब्राह्मण आखन लगे, "राजन, इ'यां कर, तू इक यज्ञ कर। ते यज्ञ लेई पैह्ले जेह्ड़ी ओह् धरती ऐ उसी बाह्। यज्ञ जित्थै करना होवे, पैह्ले उस धरती गी बाह्ने पौंदा, उसी पवित्र करने पौंदा। धरती गी पैह्ले बाह् ते फिर उत्थै यज्ञ कर, यज्ञ करने कन्नै बरखा होंदी। ते जेह्ड़े यज्ञ करदे उ'नेंगी भगवान मिलदे। जिन जिन भी यज्ञ कीता उसी भगवान मिलदे।" राजे जनक ने ब्राह्मणें दे आखे लग्गियै इक हल बनाई, जोग बनाई, आपूं हल बाह्न लगा। जग दी जेह्ड़ी भूमि ही उसी शोधन करना हा। जिसलै हल बाह्न लगा, देसी हल, जिसलै दो सिहाड़ आया ते ओह् हल फसी गेई। हल जि'यां फसी, राजा आखदा, "इस धरती गी जि'यां साढ़े हल फसदी ते असें कोई जड़ा कन्नै फसी। पुट्टो, हल कुत्थै फसी?" जिसलै उत्थै गत्त कड्ढेआ ते धरती दे विचों इक कन्या निकली, जेह्ड़ी साक्षात जग जननी मां सीता। सीता दा जन्म मां दे गर्भ च नहीं होया, सीता दा जन्म धरती दे विच होया। राजे जनक ने जि'यां उस कन्या गी लेआ, छाती कन्नै लाया, ओह् जग जननी दा अवतार है। इ'यां गै चौनें पासें दा बदल गरजना शुरू होई गे, बरखा बरना शुरू होई गेई। ओह् कौन है सीता? कि रावण केह् करदा हा? रावण दे राज विच ब्राह्मणें गी टैक्स देने पौंदा। टैक्स ते रावण ने आखे दा हा कि मेरे राज च ब्राह्मण भी टैक्स देंगे। ओ बाह्, अज्ज ते कृष्ण अवतार है। चलो, तो आओ, इक भजन गाने आं, फिर ओह्दे बाद च कृष्ण दा अवतार करांगे। नी मैं कमली शाम दी कमली, नी मैं कमली, ओ नी मैं कमली, ओ नी मैं कमली, ओ नी मैं कमली, नी मैं कमली, कमली, नी मैं कमली, शाम दी कमली, नी मैं कमली, नी मैं कमली, शाम दी कमली, नी मैं कमली, नी मैं कमली, शाम दी कमली, नी मैं कमली, नी मैं कमली, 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 नी मैं कमली, कमली, नी मैं कमली, शाम दी कमली, नी मैं कमली, नी मैं कमली, शाम दी कमली, नी मैं कमली। ताड़ी मारिए। हरि ਓ ਹਰ ਅੰਮਲੇ ਨੇ ਮੈਨੂੰ ਕਮਲੇ ਕੀਤਾ। ਹਰ ਅੰਮਲੇ ਨੇ ਸਾਨੂੰ ਕਮਲੇ ਕੀਤਾ। ਮੁਰਲੀ ਵਾਲੇ ਨੇ ਸਾਨੂੰ ਕਮਲੇ ਕੀਤਾ। ਮੁਰਲੀ ਵਾਲੇ ਨੇ ਸਾਨੂੰ ਕਮਲੇ ਕੀਤਾ। ਰਾਧਾ ਵਾਲੇ ਨੇ ਸਾਨੂੰ ਕਮਲੇ ਕੀਤਾ। ਰਾਧਾ ਵਾਲੇ ਨੇ ਸਾਨੂੰ ਕਮਲੇ ਕੀਤਾ। ਜ਼ਹਿਰ ਪਿਆਲਾ ਨੀ ਮੈਂ ਆਪੇ ਪੀਤਾ। ਜ਼ਹਿਰ ਪਿਆਲਾ ਨੀ ਮੈਂ ਆਪੇ ਪੀਤਾ। ਮੈਂ ਰੁੱਲ ਗਈ, ਰੁੱਲ ਗਈ, ਰੁੱਲ ਗਈ, ਰੁੱਲ ਗਈ, ਰੁੱਲ ਗਈ। ਨੀ ਮੈਂ ਕਮਲੀ, ਨੀ ਮੈਂ ਕਮਲੀ, ਸ਼ਾਮ ਦੇ ਕਮਲੀ। ਨੀ ਮੈਂ ਕਮਲੀ, ਨੀ ਮੈਂ ਕਮਲੀ, ਸ਼ਾਮ ਦੀ ਕਮਲੀ। ਨੀ ਮੈਂ ਕਮਲੀ, ਨੀ ਮੈਂ ਕਮਲੀ, ਸ਼ਾਮ ਦੀ ਕਮਲੀ, ਨੀ ਮੈਂ ਕਮਲੀ। ਤਾੜੀ ਮਾਰੀ। ਜੈ ਹੋ। ਹਰੀ ਬੋਲ। ਜੈ ਹੋ। ਹਰੀ ਬੋਲ। ਓਏ ਰੋਗਣ ਰੋਗਣ ਹਰ ਕੋਈ ਕਹਿੰਦਾ। ਰੋਗਣ ਹਰ ਕੋਈ ਕਹਿੰਦਾ। ਰੋਗਣ ਰੋਗਣ ਹਰ ਕੋਈ ਕਹਿੰਦਾ। ਰੋਗਣ ਰੋਗਣ ਹਰ ਕੋਈ ਕਹਿੰਦਾ। ਸਾਨੂੰ ਰੋਗ ਨਾ ਲੱਗਾ ਕੋਈ। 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 ਓਏ ਆ ਸ਼ਾਮਾ ਮੈਨੂੰ ਗਲ ਨਾਲ ਲਾ ਲੈ। ਆ ਸ਼ਾਮਾ ਸਾਨੂੰ ਗਲ ਨਾਲ ਲਾ ਲੈ। ਆ ਮੋਹਿਨਾ ਮੈਨੂੰ ਗਲ ਨਾਲ ਲਾ ਲੈ। ਆ ਮੋਹਿਨਾ ਸਾਨੂੰ ਗਲ ਨਾਲ ਲਾ ਲੈ। ਸ਼ਾਮ ਦੇ ਕਮਲੀ, ਮੈਂ ਕਮਲੀ, ਮੈਂ ਕਮਲੀ, ਸ਼ਾਮ ਦੀ ਕਮਲੀ, ਮੈਂ ਕਮਲੀ। ਮੈਂ ਕਮਲੀ, ਸ਼ਾਮ ਦੀ ਕਮਲੀ, ਮੈਂ ਕਮਲੀ। ਮੈਂ ਕਮਲੀ, ਸ਼ਾਮ ਦੀ ਕਮਲੀ। ਸ਼੍ਰੀ ਰਾਧੇ ਹਰੀ ਬੋਲ। ਹਰੀ ਬੋਲ। ਜੈ ਹੋ। ਹਰੀ ਬੋਲ। ਓਏ ਸ਼ਾਮ ਦੀ ਖਾਤਰ ਪੀਂਘਾਂ ਪਾਈਆਂ। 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 ਸਭ ਸਖੀਆਂ ਨੇ ਝੂਟਣ ਆਈਆਂ। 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 ਜੇ ਸ਼ਾਮਾ ਤੁਸੀਂ ਆਪ ਨਹੀਂ ਆਉਣਾ। ਜੇ ਸ਼ਾਮਾ ਤੁਸੀਂ ਆਪ ਨਹੀਂ ਆਉਣਾ। ਸਾਡੀ ਨੀਂਦ ਨਿਸਤਾਰੀ। ਮੈਂ ਕਮਲੀ ਸ਼ਾਮ ਦੀ ਕਮਲੀ, ਮੈਂ ਕਮਲੀ, ਮੈਂ ਕਮਲੀ, ਸ਼ਾਮ ਦੀ ਕਮਲੀ। ਕਮਲੀ, ਮੈਂ ਕਮਲੀ। ਕਮਲੀ, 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 ਮੈਂ ਕਮਲੀ, ਸ਼ਾਮ ਦੀ ਕਮਲੀ, ਮੈਂ ਕਮਲੀ, ਮੈਂ ਕਮਲੀ, ਸ਼ਾਮ ਦੀ ਕਮਲੀ, ਮੈਂ ਕਮਲੀ। ਜੈ ਹੋ। ਹਰੀ ਬੋਲ। ਜੈ ਹੋ। ਹਰੀ ਬੋਲ। ਜੈ ਹੋ। ਓਏ ਹਰ ਅੰਮਲੇ ਨੇ ਮੈਨੂੰ ਕਮਲੀ ਕੀਤਾ। ਹਰ ਅੰਮਲੇ ਨੇ ਸਾਨੂੰ ਕਮਲੀ ਕੀਤਾ। कमली वाले ने सानू कमले कीता। कमली वाले ने सानू कमले कीता। कमली वाले ने सानू कमले कीता। भुल्ल गए सौह्रे पेके नी, भुल्ल गए सौह्रे पेके नी। ओए आशा मां मैनू गल नाल ला ले। आशा मां सानू गल नाल ला ले। ओए उजड़ी नू कोई ना देवे। कमली श्याम दी कमली, मैं कमली, मैं कमली श्याम दी कमली, मैं कमली। हरि बोल। जय हो। ओए रोगन रोगन हर कोई कहंदा, रोगन हर कोई कहंदा। रोगन रोगन हर कोई कहंदा, रोगन हर कोई कहंदा। सानू रोग ना लग्गा कोई, रोग ना लग्गा कोई। सानू रोग ना लग्गा कोई, सानू रोग ना लग्गा कोई। ओए आशा मां मैनू गल नाल ला ले, आशा मां सानू गल नाल ला ले। मैं तेरे जोगी होई। भाई, भगवान कृष्ण दा अवतार, बुधवार, राती दे 12 बजे दे, कृष्ण पक्ष, द्वापर युग, और ठीक राती दे 12 बजे भगवान कृष्ण दा अवतार। बोलो बाल कृष्ण लाल की। सरदारा, तेरी मत मारी दी। ओ नी मैं नचना, नी मैं नचना श्याम दे नाल, अज मैनू नचने दे। नी मैं नचना श्याम दे नाल, अज मैनू नचने दे। नी मैं नचना श्याम दे नाल, अज मैनू नच लैण दे। नच लैण दे नी सानू नच लैण दे। फल पावे। दुख विनाशे मन का, स्वामी दुख विनाशे मन का। सुख संपत्ति घर आवे। श्याम सुंदर घर आवे। कष्ट मिटे तन का। ओम राधा कृष्ण। मात पिता तुम मेरे। शरण पड़ूं मैं जिसकी, स्वामी शरण पड़ूं मैं जिसकी। तुम बिना और ना दूजा, प्रभु बिना और ना दूजा। आस करूं मैं जिसकी। ओम राधा कृष्ण हरे। तुम पूर्ण परमात्मा। तुम अंतर्यामी, स्वामी तुम अंतर्यामी। पार ब्रह्म परमेश्वर। पार ब्रह्म परमेश्वर। तुम सबके स्वामी। ओम राधा कृष्ण हरे। तुम करुणा के सागर। तुम पालन करता, स्वामी तुम रक्षा करता। मैं मूरख खल कामी। मैं सेवक प्रभु स्वामी। कृपा करो बरता। ओम राधा कृष्ण हरे। तुम हो के प्राणपति, स्वामी सबके प्राणपति। किस विध मिलों दयामय। किस विध मिलों स्वामी, तुम हो मैं भूपति। हरि ओम राधा कृष्ण हरे। दीनों दुख हरता, ठाकुर तुम मेरे। तुम सेवक हम तेरे। अपने हाथ उठाओ, अपनी शरण लगाओ, द्वार खड़ा ना तेरे, विष विकार मिटाओ। सर्वभक्ति बढ़ाओ, संतन की सेवा, तन मन धन सब है तेरा, सब कुछ है तेरा, तेरा तेरे हर पल, तेरा तेरे आगे क्या लागे तेरा, तेरा तेरा। श्याम सुंदर नित आरती, जो कोई रोज गावे, सबको प्रसन्न गावे। कहत शिवानंद स्वामी, कहत हरिहर स्वामी, मनवांछित फल पावे। जय जगदीश हरे, जय जगदीश हरे। भक्त जनों के संकट, दास जनों के अवगुण, बंधुवल दूर करे। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। उमापति महादेव की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। राधे गोपाल भगवान की जय। जानकी नाथ भगवान की जय। गौरी गणेश भगवान की जय। 24 अवतारों की जय। 12 ज्योतिर्लिंगों की जय। सप्तपुरियों की जय। 51 शक्ति पीठों की जय। मुनि वेद व्यास की जय। मुनि सुखदेव की जय। देव ऋषि नारद की जय। सनकादि ऋषियों की जय। ब्रह्म ऋषियों की जय। देव ऋषियों की जय। राज ऋषियों की जय। सप्त ऋषियों की जय। अपने अपने गुरु महाराज की जय। अपने कुलदेव महाराज की जय। दादा रणपा देव महाराज की जय। स्थान देवता की जय। ग्राम देवता की जय। महाशक्ति चंपा शास्त्री महाराज की जय। 33 करोड़ देवी देवता की जय। गंगा मैया की जय। भारत माता की जय। गौ माता की जय। गीता माता की जय। श्रीमद् भागवत महापुराण की जय। यज्ञ नारायण भगवान की जय। चार वेदों की जय। छह शास्त्रों की जय। 18 पुराणों की जय। उपनिषदों की जय। समस्त तीर्थों की जय। समस्त पितरों की जय। तुलसी शालिग्राम भगवान की जय। हरि भक्तों की जय। शिव भक्तों की जय। शक्ति भक्तों की जय। सनातन धर्म की जय। गौ ब्राह्मण की जय। सर्व संतों की जय। सर्व ब्राह्मणों की जय। धर्म की जय हो। अधर्म का नाश हो। ज्ञानियों में बीज बगा। जयकारा शेरां वाली दा। सच्चे दरबार की जय। जयकारा दादे रणपा देव जी दा। जयकारा वीर बजरंगे। हर हर महादेव शिव शंभो। तो सारी संगत ने लंगर खाइयै जाना है, कोई भी लंगर खाधे बगैर नहीं जाए। जय श्री राम। सारी संगत लेई रोटी बनी दी है।